जय हो। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे, स्वामी बाघंबर अंगे। सनकादिक गरुड़ादिक, सनकादिक गरुड़ादिक भूतादिक संगे। ओम जय शिव ओंकारा। हरि बोल। जय हो। कर के मध्य कमंडल चक्र त्रिशूल धरता, स्वामी चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता। ओम जय शिव ओंकारा। हरि ओम। जय हो। ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका, स्वामी जानत अविवेका। प्रणवाक्षर के मध्य, प्रणवाक्षर के मध्य ये तीनों एका। ओम जय शिव ओंकारा। हरि बोल। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई जन गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, स्वामी हरे शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव, ब्रह्मा विष्णु सदाशिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माताश्च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। पापानि जन्म जन्मान्तर कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। सदा भवानी दायिनी सन्मुग्रहे गणेश। पाँच देव रखा विष्णु महेश। दीन दूना निस चौगुना नित होए सुख समान। सत्य धर्म साखी रहे कृपा करो श्री भगवान। हाथ में फूल ले लो। नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। इति मंत्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। बोलिए शंकर भगवान की जय हो। अब समस्त भक्तजनों से निवेदन है, शांति बनाए रखते हुए स्वस्थान बैठ जाएंगे। पुनः निवेदन, शांति बनाकर स्वस्थान बैठ जाएं। और समस्त ग्रामवासी, पावन ग्राम देवरी, समस्त भक्तजनों से निवेदन है कि आप सब जल्द से जल्द कथा स्थल पर अविलंब पहुंचने का प्रयास करेंगे। और भक्तजनों से निवेदन, स्वस्थान शांति बना करके बैठ जाएंगे। श्री राम, जय श्री राम। ओम, ओम, बेस ला कम कर थोड़े। श्री राम, श्री राम। ओम, ओम, जय श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम, ओम। ओम, श्री राम, श्री राम। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ। ओम, श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। जय श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम। श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम, ओम, जय श्री राम। ओम, ओम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। ओम, ओम, ओम। श्री राम, जय श्री राम। बोलिए शंकर भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। समस्त उपस्थित भक्तजनों से निवेदन, शांति बनाकर स्वस्थान बैठ जाएं और आइए, एक भजन के पश्चात आज की पावन कथा में हमारा प्रवेश करेंगे। बोलिए शंकर भगवान की जय हो। महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी, ये मेरे नयन हैं इन्हीं के शिवाले। महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी, मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी। ये मेरे नयन हैं इन्हीं के शिवाले। महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा करते हुए। जय हो। हरि बोल। बना लो इन्हें अपने जीवन की आशा, सदा दूर होगी ये तुमसे निराशा। बना लो इन्हें अपने जीवन की आशा, सदा दूर होगी ये तुमसे निराशा। ये बिन मांगे वरदान तुमको मिलेगा, समझते हैं वो हर एक मन की भाषा। इन्हीं के अंधेरे, इन्हीं के उजाले। ओ, महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी, ये मेरे नयन हैं प्रभु के शिवाले। महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा करते हुए सभी। जय हो। जय हो। जिधर देखो शिव की ये महिमा निराली, ये दाता है और सारी दुनिया सवाली। जिधर देखो शिव की है महिमा निराली, ये दाता आता है और सारी दुनिया सवाली। ये बिन मांगे वरदान तुमको मिलेगा। समझते हैं वो हर एक मन की भाषा, इन्हीं के अंधेरे, इन्हीं के उजाले। हो, वे ऐसे हैं जो सबको अपना बना ले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी, ये मेरे नयन हैं प्रभु के शिवाले। महादेव शंकर हैं जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। महादेव शंकर हैं जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी, मेरे मन के मंदिर में रहते हैं शिव जी। ये मेरे नयन हैं इन्हीं के शिवाले। महादेव शंकर हैं जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। महादेव शंकर हैं जग से निराले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले, बड़े सीधे साधे, बड़े भोले भाले। बोलिए शंकर भगवान की जय हो। अब समस्त भक्तजनों से निवेदन, शांति बनाकर स्वस्थान बैठ जाएं और आइए, आज की पावन कथा में हमारा प्रवेश करेंगे। बोलिए शंकर भगवान की जय हो। ओम श्री राम, जय श्री राम। प्रेम से बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय हो। विश्वनाथ भगवान की जय हो। शेरा वाली माता रानी की जय हो। मातृ शक्ति की जय हो। पावन ग्राम की जय हो। नंदीश्वर महाराज की जय हो। सभी संत महात्माओं की जय हो। आज के आनंद की जय हो। प्रेम से प्यार से कहेंगे, हर हर महादेव। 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 हर हर महादेव शंभो। वर्णानां मरुत्संघानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरः। वन्दे बोधमयं नित्यं गुरु शङ्कर रूपिणौ। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणो। वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वरं कपीश्वरो। एक भरोसो एक बल एक वास विश्वास। एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास। बिनु सतसंग हरि कथा ता बिन मोहन भाग। मोह गए बिनु राम पद होहि न दृढ़ अनुराग। माता च पार्वती देवी पिता देव महेश्वर। बांधवा शिव भक्तश्च धन्य मैं भुवन त्रय। प्रभु मैंने सौंप दिया है मेरे जीवन की डोर। तेरी मर्जी है भगवन, ले चल जिस ओर। तेरे सत्य के बिना हे प्रभु मंगल मूल। पत्ते भी हिलते नहीं, खिलते नहीं हैं फूल। प्रेम से बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। विश्वनाथ भगवान की जय हो। महाकाल की जय हो। माता रानी की जय हो। आज के आनंद की जय हो। समस्त ग्राम के देवी देवताओं की जय हो। हर हर महादेव। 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 हर हर महादेव शंभु। सत्य सनातन असीम अनंत विज्ञान घन पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप आत्मा स्वरूप करुणा वरुणालय घट घट व्यापी विश्व के स्रष्टा, विश्व के मालिक, विश्व के सर्जनहार, विश्व के पालनहार, विश्व के संहारकर्ता, सृष्टि के सर्वस्व, घट घट व्यापी, हृदय में स्थित भगवान बाबा महाकाल महामृत्युंजय ला प्रणाम। ओमन हमन ला आशीर्वाद दें कि कठिन से कठिन कार्य करे में हमर जीवन सरल में, सहज में, सरस में वो कार्य सफल हो जाए। माता रानी शेरा वाली के पावन चरण में प्रणाम। ओमन भी स्वीकार करें और आशीर्वाद प्रदान करें। बहुत ही आनंद के बात हे कि पवित्र गांव, पावन धाम, हृदय स्थल, ये देवरी गढ़फुलझर के पावन प्रांगण सुनेली रंगमंच में 7 दिवसीय श्रीमद् शिव महापुराण के आज तृतीय दिवस, ये यज्ञ के कर्ता मुख्य जजमान परम सम्माननीय श्रद्धेय अर्जुन साव जी, परम सम्माननीय बाबा पुरंदर साव जी, छोटे भाई श्रद्धेय श्रीमान नरेश साव जी, ये यज्ञ में भाग लेवइया समस्त ग्रामवासी, देवरी, माता बहन, आबाल वृद्ध वनिता, दर्शक दर्शिका, बालक बालिका, छात्र छात्रा, नन्हे नन्हे लाड गोपाल, प्यारे प्यारे बच्चे, सबके हृदय में भगवान के वास हे। सबला भगवान समझ करके ये व्यास मंच ले प्रणाम हे, स्वीकार करो। जब बहुत जन्म के पुण्य उदय होथे, तो मनुष्य के जीवन मिलथे, और मनुष्य के जीवन मिल करके शिव पुराण के कथा मिलना और अति दुर्लभ हे। दुर्लभो मनुष्य देहो देहिनां क्षणभंगुर। मनुष्य के देह दुर्लभ हे, लेकिन याद रखियो माता बहन मन, क्षणभंगुर हे। ये मानव के शरीर तो दुर्लभ हे, ये मानव के शरीर ला पाए बर देवता मन भी तड़पत रथे, देवता मन भी आशा करत रथे, लेकिन क्षणभंगुर हे, ये सदा दिन बर नो हे, ये परमानेंट नो हे। फूल अगर खिले हे तो मुरझाना तय हे, मनुष्य के जीवन मिले हे तो मरना भी तय हे। तय हे। और इतना वेद, इतना पुराण, इतना शास्त्र, दुनिया में हमर ऋषि मन, मुनि मन, संत मन लिख दिन हे कि मनुष्य पढ़ते पढ़ते 1000 वर्ष जिए, 1000। पढ़ते पढ़ते शास्त्र ला 1000 वर्ष जिए, अउ ओकर लाखों जन्म हो जाए, फिर भी शास्त्र के, वेद के, पुराण के अंत होने वाला नहीं है। नहीं है। बहुत सुंदर से चित्रण करिन हे बाबा तुलसीदास। राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार। सुनि अचरज करे जनी जिनके विमल विचार। भगवान के गुण अनंत हे, भगवान के चरित्र अनंत हे, भगवान के स्वरूप अनंत हे, भगवान के लीला अनंत हे। एला अगर कोई मैं जान डारथों कथे या जान लिहों कथे, तो ओकर ले महामूर्ख संसार में नहीं है। कोई नहीं है। बस मति अनुरूप प्रभु गुण गावा, और ताको प्रभु बहुत सुख पावा। जैसे मति के अनुसार बन जाए, ऐसने भगवान के गुण गाया करो, परमात्मा भगवान प्रसन्न हो जाथे, खुश हो जाथे। पावन ग्राम देवरी के पवित्र में विराजे हो। एक बार समस्त ग्रामवासी, समस्त पुराणकर्ता बर जोरदार ताली से स्वागत है। और आओ माता बहन मन, हुलहुली बर तैयार हो जाओ। जोन जोन हुलहुली देथो बहुत बढ़िया, और जोन जोन मन देन नहीं जानथो कोशिश करो। डरने से नौका पार नहीं होती, डरने से नौका पार नहीं होती। और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। हार नहीं होती। तो हुलहुली दे के कोशिश करो, अभ्यास करो, आओ। बोलिए शंकर भगवान की जय हो। ମା ମାଉସୀମାନଙ୍କର ପଡ଼ିଗଲା ପାଳି, ଶିବ କଥା ଶୁଣି ସର୍ବେ ଦିଅ ହୁଳହୁଳି। एक हाथ, एक हाथ, एक हाथ। ଦାଦା ଭାଇମାନଙ୍କୁ ମୁଁ କରୁଛି କଲ୍ଲୋଳ, ଶିବ କଥା ଶୁଣି ସର୍ବେ ହରି ହରି ବୋଲ। एक बार दोनों हाथ उठा के कहेंगे, हरि हरि बोल। हरि बोल। हरि बोल। बोलिए विश्वनाथ भगवान की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। अब आ जाओ, प्रेम से, प्यार से 2 मिनट भगवान नाम संकीर्तन कर लेबो, ओकर बाद आज के कथा में प्रवेश करबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। सब ला बोलना है, प्रेम से, प्यार से बोलना है। का बोलना है? ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। हर हर महादेव। जय हो। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। दोनों हाथ उठा करके बड़े भाव से ताली की सेवा करते हुए सभी जय हो। हरि बोल। और शंकर भगवान के चरित्र ही कल्याणकारी हे। शंकर भगवान भी कल्याणकारी हे। भगवान शंकर के अगर पर्यायवाची शब्द अगर सबसे पहले उपयोग किया जाए तो कल्याणकर्ता, दुख हर्ता, परित्राणकर्ता, कालों के कहा महाकाल, मृत्युंजय नहीं महामृत्युंजय। नैमिषारण्य में सनत जी, सनत कुमार जी, सनातन जी, ये चार ऋषि कुमार मन कथा कहत हें और ये पावन प्रसंग कथा ला बहुत ही सुंदर बाल्य खिल्या मन, ऋषि मन, ब्रह्मचारी मन ये कथा के श्रवण पान करत हें। और यही कथा ला योगेश्वर सर्वेश्वर भगवान श्री कृष्ण जी श्रवण करत हें। कहाँ? उपमन्यु ऋषि के पास में, उपमन्यु ऋषि के पास में। भगवान श्री कृष्ण के मन जब विचलित हो गे एक समय में, तो भगवान विचार करिन और उपमन्यु ऋषि के आश्रम में प्रवेश करिन। उपमन्यु ऋषि ला प्रणाम करिन, ऋषि महोदय सम्मान करिन, बोलिन, "भगवान, कैसे आगमन?" तो बोलिन, "मोर मन चंचल हे, मोर जन्म तो बंदी में होइस, मथुरा में होइस, मैं बढ़ें गोकुल में, पुनः कंस ला मारे बर आएँ मैं मथुरा में, पुनः मैं द्वारका में गेंव, बहुत सारा परिवार होइस, लेकिन मोर मन कभी-कभी अशांत हो जाथे। ये अशांति मन ला तृप्त करे बर का किया जाए?" उपमन्यु ऋषि जी मुस्कुरा दिन, बोलिन, "ओहो, कभी भगवान के मन अशांत होही, कभी कृष्ण के मन अशांत होही? हे भगवान, आप दुनिया ला उद्धार करे बर मोला भगवान शिव के कथा पूछना चाहत हो, ताकि एक पुराण बन जाए और दुनिया श्रवण करके उद्धार हो जाए।" तो ये कथा ला उपमन्यु ऋषि जी श्री कृष्ण भगवान ला ये कथा ला सुनइन। और यही कथा ला भगवान विष्णु जी, बड़ा ध्यान से सुनियो, यही कथा ला भगवान विष्णु जी शिव ला सुनइन स्वयं। और यही कथा ला भगवान विष्णु जी माँ लक्ष्मी ला सुनइन हे। और यही कथा ला शंकर भगवान स्वयं मैया पार्वती जी ला सुनइन हे। ये कथा गूढ़ रहस्य के कथा हे। छोटे से कथा सुन लो। शंकर भगवान ला सबसे ज्यादा प्रिय हे, सबसे ज्यादा प्रेम हे तो बेल के पत्ता और बेल के फल। आप मन ला जानकारी हो सकत हे या नहीं हो सके, मोला ओतकी ज्ञान नहीं हे। भगवान शंकर जी और माँ पार्वती ला प्रसन्न जोन ला करना हे, वो व्यक्ति सोमवार के दिन श्वेत मंदार के पुष्प चढ़ाए। मंदार के फूल दो प्रकार के आथे, एक लाली रथे और एक सफेद रथे। सफेद रथे। वो लाली जो मंदार के फूल आथे, वो माता रानी बर हे, लेकिन सफेद मंदार के जो फूल आथे, वो दोनों जने प्रसन्न हो जाते हैं, भगवान शंकर जी और माता पार्वती जी। तो सफेद मंदार कहीं मिले तो जरूर माता जी ला और बाबा जी ला चढ़ाओ, आपके मनोकामना पूर्ण हो जाही। और एक कुंद के पुष्प होथे, ये जंगल में मिलथे। एला कुंद पुष्प कथे। और सुंदर सा फूल होथे, वो फूल ल देखे ले मन ला मोहित कर लेथे। ये कुंद पुष्प भी कोई व्यक्ति अगर शिवरात्रि के दिन भगवान ला चढ़ाथे, तो अश्वमेध यज्ञ करे के फल मिलथे। एक और फूल होथे, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। सब झने बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। मली, मली के फूल छोटे छोटे रथे, इतना बड़ा बड़ा, बड़ा सुंदर सुगंधित पुष्प हे। अउ वो पुष्प सब में चढ़थे। भगवान विष्णु ला प्रिय हे, भगवान कृष्ण ला प्रिय हे, बाबा भोलेनाथ ला प्रिय हे, अउ माता रानी पार्वती ला भी प्रिय हे। और शिव पुराण के कथा कथे, वो फूल के अगर कोई माता जी हार बना करके, माला गूंथ करके अगर ओकर गजरा में पहने, गजरा समझथो ना, बाल में, चोटी में, तो ओकर पति के आयु लंबा होथे। ये शिव पुराण में लिखा हे, ओकर पति के आयु लंबा होथे। लंबा होथे। पहले के माता जी मन ओकर बर फूल ला अपन के चोटी में लगाए। जो भी काम हमर पहले माता जी मन करिन हे, वो काम दिखावा नो हे, वो काम कोई फैसिलिटी बर या सॉफ्ट बर नो हे। गजरा लगाए ले पति के आयु बढ़ जाथे। लगाया करो बाल में। एक और फूल आथे, जेन ला चंपा फूल कहथे। और चंपा फूल के रंग भी दो प्रकार के होथे, एक थोड़े लाली लाली होथे और एक कलर सोन के बराबर होथे। वाह, बहुत बढ़िया, ताली बजाओ, बहुत बहुत सुंदर। एक सोन के रंग के होथे, वो सोन के रंग के चंपा जोन दिन मिल जाए, कथें कि भाग्य रेखा और किस्मत रेखा बदल जाथे, जोन भगवान ला लेके चढ़ा देथे। पुष्पेषु चंपा नगरेषु लंका, नृपेषु राम पुरुषेषु विष्णु। सब फूल ले ऊंचा फूल माना गिसे बोबा। भाई, वो फूल के कलर सोना के कलर हे, अउ वो सुखा जाथे, मुरझा जाथे, फिर भी ओकर कलर बिगड़ने वाला नइ हे। ओकर बर भगवान शंकर ला, विष्णु ला, हर देवता ला चंपा के फूल अति प्रिय हे। पुष्पेषु चंपा नगरेषु लंका। दुनिया में नगर तो बहुत हे, लेकिन लंका सोने सोन के। पुरुषेषु विष्णु, विष्णु भगवान बड़ा सुंदर हे। शंकर भगवान ला एक और पुष्प प्रिय हे, जोन पुष्प के नाम हे शिरीष। एकर लकड़ी के बहुत उपयोग होथे, जंगल में मिलथे। आप मन सब जानत हो, शिरीष के लकड़ी के सार ला तबला बनाया जाथे, ठिकड़ी बनाया जाथे, तबला बनाया जाथे। बड़ा शुभ माना गिसे एकर पुष्प ला। एक और पुष्प हे भगवान के अति प्रिय, जेन कर नाम हे नागेश्वर। नागेश्वर के पुष्प बहुत प्रिय हे भगवान ला। एक और फूल हे जेकर नाम टगर। टगर पुष्प के वो महिमा हे, जब सूर्य उदय होथे तो खिल जाथे और रात के समय में सिकुड़ जाथे। सिकुड़ जाथे। भगवान शंकर ला एक चीज और प्रिय हे। बहुत से मोर माँ बेटी मन प्रश्न पूछत रथें, महाराज, तुलसी के पत्ता ला तो भगवान में चढ़ाया जाथे, लेकिन शंकर में चढ़ाया जाथे कि नहीं जाथे, बताओ। भगवान शंकर ला तुलसी पत्ता तो अति प्रिय हे, लेकिन तुलसी के जट अगर कोई शंकर भगवान में चढ़ा दिस, तो भगवान शंकर अति जल्दी, बहुत जल्दी प्रसन्न हो जाथे। तुलसी के जटा भगवान शंकर ला बहुत प्रिय हे। और एक पुष्प हे द्रोण पुष्प। कोई व्यक्ति द्रोण पुष्प अगर भगवान ला चढ़ा दिस तो भगवान ओकर आयु के बढ़ोतरी कर देथे। एक और फूल हे, एक और फूल हे और फल के साथ में व्यक्ति अगर कोई चढ़ा देथे तो भगवान शंकर वो फल के बीज में, भीतर में जितना बीजा रथे, ओतकी वर्ष तक ले ओकर घर में धन संपत्ति नहीं सिराय। वो फूल और फल के नाम हे धतूरा। सब पहचाने हो, धतूरा में भगवान प्रसन्न हो जाथे। ओकर फूल भी चढ़ाओ और ओकर फल भी चढ़ाओ। फल भी चढ़ाओ। एक और पुष्प हे, जेन पुष्प के नाम हे पारिजात। पारिजात पुष्प हे, जोकर सेंट नहीं छोड़े, सेंट नहीं छोड़े, बहुत सेंट हे ये। मोला लगथे शायद ये वृक्ष पारिजात हे, ताली बजाओ लगाने वाला बर। एक बार और जोरदार ताली। जौनी अंग पारिजात वृक्ष हे, भगवान शिव जी बिराजे हे। वाह, हर हर महादेव। हर हर महादेव। एकर जब फूल लगथे, छोटे छोटे लगथे और बहुत सुगंधित रथे। वो पुष्प में भगवान जल्दी प्रसन्न हो जाथे, जेन ला पारिजात पुष्प कथे। और जेकर घर में जितना कमाए ले नी पूरत हे, एक अंग धन आत हे, एक अंग धन चले जात हे, तो शिव महापुराण में कथा किहिस हे, ओमन कमल के फूल चढ़ाओ। भगवान ला, शिव जी ला, विष्णु जी ला कमल के फूल चढ़ाओ और धन आते जाही। एक और मिलथे, जैसे बसना जाहू तो कोई आयुर्वेदिक दुकान में पूछो, कमल गट्ठा, छोटे छोटे सुपारी जैसे होथे, काला काला होथे। कोई व्यक्ति शिवरात्रि के दिन अगर बेल के सूखा लकड़ी, बिना हिंसा के लकड़ी, जो बेल वृक्ष ले गिर जाए रहे, वैसे लकड़ी ला ला करके कमल गट्ठा में अगर हुमन करे, तो शिव पुराण में प्रमाणित दिस हे, ओकर घर में धन के कभू कमी नहीं। कमल गट्ठा में पूजा करना चाहिए। लक्ष्मी माता ला, सरस्वती माता ला, दुर्गा माता ला, काली माता ला अगर प्रसन्न करना हे तो पद्म फूल चढ़ाना चाहिए। अलग रथे, अलग वैरायटी के। कमल फूल के जो पत्ता रथे वो थोड़े छोटे छोटे रथे और पद्म फूल के जो पत्ता रथे वो बड़े रथे। बड़े रथे। कोई कोई गांव में तालाब में रथे जहां पत्तल के आवश्यकता नहीं पड़े। शादी होय ले काट के ले आओ, भंडारा होय ले काट के ले आओ, भोजन करो। पद्म फूल के पत्ता बहुत बड़े बड़े होथे। अब ओकर जो नाल रथे, ओकर जो डंठल रथे, ओमे थोड़े कांटा कांटा रथे। कमल में कांटा नहीं रहे और फूल में छोटे छोटे, गड़े नहीं। ये देवी माता मन ला प्रसन्न करना हे तो ये फूल चढ़ाओ, पद्म फूल। और अगर भगवान ला प्रसन्न करना हे तो एक और विशेष हे, जेकर जड़ी, जेकर पत्ता हर पूजा में, हर पाठ में लगथे। और बोले के पहले देख लो, दर्शन कर लो। ये देख लो, बाबा के घर के आगे में हे मुरारी, मुरारी भैया के घर में आगे। एक बार जोरदार ताली बजाओ। ये आक के बहुत ही महत्व हे शिव पुराण में। कोई व्यक्ति रुद्राभिषेक करे तो आक के पत्ता चढ़ाए राम राम लिख करके, ओकर फूल चढ़ाए राम राम लिख करके, बहुत पुण्य हे। और एकर सूखे हुए लकड़ी में पत्ता और फल चढ़ाए ले भगवान शंकर ओला कथे, पत्ता और फल चढ़ाए ले भगवान शंकर ओला कथे कि लाख जन्म तक ले मैं ओकर दास बन जाथंव, ओकर पीछे पीछे मैं घूमथंव। वो का पुष्प हे, का फल हे? ओकर नाम हे बेल के पत्ता और बेल के फल। फल। भगवान विष्णु जी शिव पुराण के कथा सुनाइस लक्ष्मी माता ला। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। तो बोलिस, अगर शंकर भगवान ला कोई व्यक्ति प्रसन्न कर डारथे, तो विचित्र देने वाला है, सब देवता ले ज्यादा देने वाला है, बिना सोच समझ के देने वाला है। कोई देवता ला अउ भोले थोड़े कथे। नहीं कहे। राम ला भोला नहीं कहे, कृष्ण ला भोला नहीं कहे, परशुराम ला भोला नहीं कहे, बस दुनिया में एक ही देवता ला भोला कथे, शंकर भगवान। तो माता लक्ष्मी बोलिस, बताओ मोला नियम बताओ। बोले, कोई व्यक्ति अगर पद्म फूल ला 108 चढ़ा दे सोमवार के दिन, भगवान शंकर जी प्रसन्न हो जाथे। चढ़ा करके देख ले लक्ष्मी। और भगवान विष्णु जी शिव के पूजा करथे और शिव जी विष्णु के पूजा करथे। और सुन ले रहो, जो व्यक्ति शिव के भगत हे, ओला विष्णु के पूजा करना चाहिए, और जोन विष्णु के भगत हे, ओला शिव के पूजा करना चाहिए। दोनों एक दूसरे के पूरक हैं। शंकर भगवान के पूजा जो करथे, ओला विष्णु के पूजा करे बर लागही, और जोन विष्णु जी के पूजा करथे, ओला शिव के पूजा करे बर लागही। दोनों एक दूसरे के पहलू हैं, एक सिक्का के दो पहलू। दो पहलू। माता रानी लक्ष्मी देवी सुबह ले उठ गे, स्नान करिस और स्नान करके सीधा शिव मंदिर में प्रवेश करिस। और 108 पद्म फूल गिन गिन के, गिन गिन के चुन के ले गे। और भगवान शंकर ला देखो, कच्चा दूध ज्यादा प्रिय है, कच्चा गोरस। कच्चा गोरस ला लेकर के चढ़ाइस और चावल ला अपन के हाथ में नाखून लगा करके छीलना चाहिए, वैसने चावल टुकड़ा न होए रहे। और माता जी चढ़ाइस और फूल ला गिन गिन के चढ़ाइस, एक, दो, तीन। शंकर भगवान परीक्षा ले गिन, लक्ष्मी के कतकी भक्ति हे, दो पुष्प कम कर दिया जाए। 108 चढ़ाना रहिस लक्ष्मी माता ला, गिन के ले गे हे। हाँ जी, भगवान शंकर जी दो कम कर दीन, 106 होइस, एक घाव गिनिस। कभी कभी आदमी सोचथे, मोर गने में गलती होगिस का रे, 500-500 के नोट 100 ठी हे तो 50,000 होथे, जल्दी जल्दी में गलती होगे का, एक घाव और गिन दिया जाए। लक्ष्मी माता एक घाव और गिनिस, फिर भी वो फूल दो कम हो गए। कम हो गए। बोलिस, दो फूल और लाऊंगी, जाऊंगी आज। सरोवर ला गिस, पूरा ढूंढिस, वहां एक ठो भी फूल नहीं मिलिस। नहीं मिलिस। और माता जी संकल्प कर ले रहिस कि मैं पूजा करूंगी और 108 पद्म फूल चढ़ाऊंगी। चढ़ाऊंगी। कम हो गए। लक्ष्मी माता विचार करिस, बदिया चीज ला, संकल्पित चीज ला, मनकामना चीज ला ज्यादा दिन नहीं रखना चाहिए। अगर छत्तीसगढ़ी भाषा में बोलों तो वर परिवार ला झेलथे, कुटुंब ला झेलथे। जो काम कहे हो भगवान ला, वो काम तुरंत कर दो। तुरंत कर दो। लक्ष्मी माता विचार करिस, 106 होथे, अरे मोर पास में तो दो पद्म फूल हे, एला काट करके भगवान शंकर ला चढ़ा दिया जाए। और माँ मन के शरीर ला भी एक कल्प वृक्ष माना गिस हे। लक्ष्मी माता जी चाकू ले गिस, तलवार ले गिस और अपन के दोनों स्तन ला काट करके भगवान शंकर में जैसे ही चढ़ा दिस, बाबा भोलेनाथ अति जल्दी प्रसन्न हो गए, अति जल्दी प्रसन्न हो गए। लक्ष्मी माता ला कहिस, माँ, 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 मेरी माँ, का मांगना हे मांग माँ, मैं प्रसन्न हो गई, प्रसन्न। लक्ष्मी माता कहिस, मोर चिन्हा राख दो। शंकर भगवान आशीर्वाद दे दीन, ये जो दोनों स्तन ला काट करके तैं मोर में चढ़ाय हस, आज ले वृक्ष हो जही और फल हो जही, और ये फल ला और पत्ता ला जो चढ़ाही, लाख जन्म भर में ओकर दास बन जहां, वही महालक्ष्मी के स्तन आज बेल वृक्ष और बेल पत्ता। और ये भक्ति ला देख करके शंकर भगवान रो डारिस। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। एक बार बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। ये भक्ति ला देख करके शंकर भगवान रो डारिस। भगवान शंकर के आंख ले आंसू निकल गे। भगवान हमर बर भी रोथे। कभी कभी प्रेम से, भाव से नरेश भाई भगवान के आरती करो, पूजा करो, तो सबसे पवित्र जल, नदी के जल ले, सरोवर के जल ले, गंगा के जल ले, एक पवित्र जल हे जेकर नाम अश्रु जल। अश्रु जल। कुआं खोदे ले, बोर खोदे ले अगर पानी नहीं निकले तो लाख खोदा जाए बेकार हे। और जतकी जल्दी पानी निकल जाए, किसान के मन तृप्त हो जाथे। ऐसने भगवान के दरबार में आंख ले आंसू निकल जाए तो भगवान अति जल्दी प्रसन्न हो जाथे। और भगवान भी हमर बर रोथे, लेकिन रो करके तुमन पहले देख लो, भगवान ला कुछ बताए बर नहीं लागे, भगवान तो भावग्राही हे, भाव ला जानने वाला हे। भगवान तो अंतर्यामी हे, अंतर के बात ला जानने वाला हे, भगवान ला बताए बर नहीं लागे। शंकर भगवान के दोनों आंख ले धर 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 आंसू निकले बर लगिस। आंसू धरती में बिखरे बर लगिस। भगवान विष्णु जी बोलिन, जय हो, मोर पत्नी के स्तन कटिस तो बेल के वृक्ष हो गिस। विष्णु भगवान, तुम्हर आंसू जहां जहां गिरही, वहां वहां वृक्ष हो जही। और भगवान शंकर के आंसू जहां जहां गिरिस, वहां ले रुद्राक्ष के जन्म हो। बोलिए शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। अघोर दानी हे, अघोर दानी, अघोर दानी। कोई कछु मांग दे, कतको मांग दे, कतको बेरा मांग दे, प्रसन्न। कोई देवता के रात के पूजा नहीं होय। आरती करे के बाद पट बंद कर दिया जाथे। लेकिन शंकर भगवान के पूजा आप मन ला आगे में बताया जाही, रात के करे ले बड़े पुण्य। शिवरात्रि के दिन अर्धरात्रि में करे ले बहुत पुण्य हे। बहुत पुण्य। और केवल देने वाला हे, सोचने वाला नहीं हे। ओकर द्वार में जो भी आ जाए, जैसे भी मांगे, जैसे भी करे, शंकर भगवान ला खुशी में दे देथे। हाँ, दे देथे। एक कन्या जन्म हो रहिस पूर्व काल में, एक पिंगल नाम के राजा रहिस, ओकर एक ठो बेटी जन्मिस पिंगला नाम के। बड़ा ध्यान से सुनियो। एक पिंगल नाम के पूर्व काल में राजा रहिस, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। ओकर बेटी जन्मिस पिंगला। पिंगला नाम के। अब वो पिंगला अवासी कन्या रहिस। माता पिता गुजर गिन पाप में, पिंगला एके झन बाँच गे। और पिंगला के गर्भ ले पुनः एक बेटी के जन्म होइस, जेकर नाम कुंतला। कुंतला। ओकरो माता पिता मर गिन, वो भी अवासी कन्या रहिस। जवान बेटी हो गे, जहां तहां घूमत रहे। और दू ठी चीज ला नहीं रखना चाहिए, जवान बेटी और घी शास्त्र में रखे बर मना करे। घी रखे हो भोजन करो, या तो घी रखे हो हुमन करो। अउ बेटी पढ़ लिख करके सामरथ हो गिस, अच्छा वर पाके जल्दी विवाह कर दो। विवाह कर दो। बेटी माता पिता बिना नइये, घूमत हे, घूमत हे, घूमत हे, अमासी कन्या हे। अमास के दिन जन्मे रहिस, ओ दिन ग्रहण रहिस, अशुभ हे। एक शराबी से मुलाकात होगे, शराबी कुकर्म कर दिस अउ कुकर्म करे के बाद शराबी मर गे। कुंतला गर्भवती होगे। नरेश भाई ध्यान लगा करके सुनो, कुछ समय के बाद ओकर गर्भ ले एक बच्चा होइस, बाबू होइस, बेटा होइस। 5-7 साल के होगे, खेलत रहे, बुलत रहे, बड़ा उत्पाती, बड़ा बदमाश। कोई ला मार दे, कोई ला ढकल दे, हैं? कोई ला चाब दे, कोई ला का करे। एक दिन छोटे छोटे लइका मन किहिन, एकर बुआ के सोर नी, एकर दई के सोर नी, चबराहा कहीं के। जा, तोर माँ करा ले पूछ के आबे, तोर माँ कोन हे अउ तोर पिताजी कोन हे। तोर माँ के नाम अउ तोर पिताजी के नाम पूछ के आबे। हैं? हमर संग में झगड़ा करथस बे? अउ हमन ला बदमाशी डरवाथस। ओ लइका ला सब झन धरिन, दो दो झापड़, तीन तीन झापड़ लगा दिन, ओकर माँ के पास में भेज दिन। लइका रोत, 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 रोत निकल गे माँ के पास। माँ बोलिस, "बेटा, काबर रोत हस रे?" "माता जी, मोला नाम बता मोर पिताजी के।" "ते तो मोर माता जी हस, लेकिन मोर पिताजी कोन हे बता, मोर पिताजी के नाम बता।" माँ के आंख ले आंसू निकल गे, सब कथा ला बताए बर लागिस। अउ माँ बाप ला मानना चाहिए, माँ बाप ला जानना नहीं चाहिए। जानना नहीं चाहिए। मोर माँ कहाँ जनम होइस, मोर माँ के जवानी कहाँ बीतिस, कतकी पढ़े हे, तहाँ कब बिहाव होइस, तहाँ कब मैं जनमे, एला जानना नहीं हे। माँ मने माँ अउ पिताजी मने पिताजी। पिताजी। दुनिया में सबके आगे, भगवान के आगे भी सिर जुड़थे, लेकिन अर्जुन बाबा, दो भगवान दुनिया में ऐसे हे, जाकर नाम के आगे श्री नहीं जुड़े, एक माँ अउ एक बाबूजी, ओकर नाम के आगे श्री नहीं जुड़े। भगवान ले भी ओमन बड़े। सब कथा ला बता दिस, बेटा किहिस, मोर जनम अमास के दिन होइस। अउ मोर महतारी भी अमास के दिन जनमे रहिस, जोन लड़का देखन आए वो मर जाए। मर जाए। फिर आगे बतावंव, मैं मोर जवानी ला, मोर काम ला मैं सहन नहीं सकें बेटा। कोई शराबी आदमी से मोर संपर्क होगे अउ तैं गर्भ में आ गे, मैं ओला नहीं जानंव, मर गे वो। ओकर नाम वाम मैं नहीं जानंव मैं। एला बहुत दुख होइस। बोलिस, तब तो मोला लइका मन चिढ़ाथें। अब भगवान शंकर के उपासना करिहौं अउ दुनिया के सर्वश्रेष्ठ आदमी बन के दिखाहूं। शिव मंदिर में चल दिस, शिव मंदिर में जाकर के बैठ गे अउ शिव मंदिर में जाकर के भगवान शंकर ला बुलाए बर लगे। बोलिए शंकर भगवान की जय हो। भगवान शंकर प्रसन्न अति जल्दी। बोलो, क्या मांगना है, मांगो, मांग ले। बोलिस, मोला चिढ़ाथे आदमी मन, बदला लूंगा। देखत हस, कतको आदमी भगवान के पूजा करथे बदला ले बर, कतको आदमी अउ का करथे बदला ले बर, लेकिन मैं हाथ जोड़ के आज देवरी वासी ला बता दंव, भगवान के जब पूजा करो तो प्रसन्न मन से करो, कोई ला बदला ले बर, काकरो संग ईर्ष्या करे बर मत पूजा करो, ओकर फल उल्टा मिलथे, उल्टा मिलथे। अब मांगे बर लगिस, भगवान मोला बड़ चिढ़ाथे, ते मोला अइसने शक्ति दे कि मैं मोर हाथ ला जाकर सिर में राख दंव, वो जल के भस्म हो जाए, मर जाए। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। भगवान किहिन, एवमस्तु, ऐसा ही होगा, तेरा नाम मैंने दे दिया भस्मासुर। भस्मासुर। जिसके सिर में तू हाथ रखेगा, वो जल के भस्म हो जाएगा। भस्मासुर जा। अउ कछु कछु हथियार दे ना, त्रिशूल ले जा। त्रिशूल ला दे दिस। डमरू दे, ले जा। डमरू भी दे दिस। भभूत लगा, भभूत भी दे दिस। देवता मन डरा करके सरस्वती माता ला भेजिन, कहीं पार्वती ला न मांग दे। सरस्वती माँ जाके कंठ में बैठ गे। भस्मासुर घर निकल गे माँ के पास में, माँ जिंदाबाद। का होगे बेटा? शंकर भगवान मोला आशीर्वाद दिसे, जाकर सिर में मैं हाथ रखेंव, जल के भस्म हो जाए। देख, देख ले। माँ बोलिस, नहीं, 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 कोई अच्छा आदमी ला पूछ के देख। तो शंकर भगवान लबरा आदमी हे, तोला झूठ मूठ में भी दे दे होही। अरे बेटा, तोला जब वरदान दिस तो ते चेक काबर नहीं करे? तोला चेक करना रहिस ना। काकर सिर में चेक करें? जोन वरदान दिस ओकर सिर में। जा, वापस आ गे। बोलिस, शंकर भगवान, एक बात भुला गए रहेंव मैं। शंकर भगवान बोलिस, का बात हे, बता। बोले, मोर हाथ ला जाकर सिर में छुइहंव, वो जल के मर जाही? हाँ बेटा। ब्राह्मण ले बोली नहीं हे और बंदूक ले गोली नहीं हे। गोली नहीं हे। अलग-अलग किस्म के सर हे, अलग-अलग किस्म के गोली हे, वार करथे। मैं आशीर्वाद दे दे हंव, जाकर सिर में राखबे, वो जल के भस्म हो जाही। अउ कोन ला खोजिहंव गुरु बुआ, तोरेच मुड़ में आन राख के देखिहंव। देखत हो, ऐसे भी चेला रथे, जोन मन गुरु ला भी कुछु नहीं समझे। भगवान शंकर कहिन, बेटा मोला मार दिही, एक ठी कथा कथों कहिन। एक ठो ऋषि रिहिस बाबू, एक ठो मुसवा गोटे ओकर करा एक दिन आगे और किहिस, बिलई ला देखे ले बड़ डर लागथे, मोला बिलई बना दे। ऋषि किहिस, जा बिलई बन जा। कुछ दिन के बाद बिलई दौड़ते हुए अइसे, कुकुर मन देखे ले बड़ भुकथे गा, कुकुर बना दे। कुकुर बना दिस। अरे जंगल तरफ घूमे बर जाथों तो बघवा दड़वाथे, मोला बघवा बना दे। बघवा बना दिस। अब बघवा बना दिस तो भूखन मरिस, तो जोन मुसवा ले बिलई बनइसे, बिलई ले कुकुर बनइसे, कुकुर ले बघवा बनइसे, उच ला खाए बर दौड़िस। ऋषि किहिस, फेर मुसवा के मुसवा बन जा। बन जा। हो गिस। उसने तोर बात होथे बाबू, मैं तोर गुरु बुआ हंव रे, मोर करा परीक्षा नहीं कर, अउ काकरो करा करबे जा। नहीं, नहीं गुरु बुआ, तोला नहीं छोड़ों। शंकर भगवान भागे बर लगिन, दौड़ाए बर लगिस। भस्मासुर भागत हे, भागत हे, तीनों पुर में विष्णु भगवान करा गिन, बचाओ, बचाओ, बचाओ। विष्णु भगवान किहिस, वरदान दे के जुहान पूछे रहे? भोलेनाथ पूछे रहे, नहीं तो मैं नहीं राखों, मैं टाटी दे दूं, तैं जा भाग। भागिस महाल ब्रह्मा जी के पास में, बचाओ परम पिता ब्रह्मा, बचाओ। ब्रह्मा किहिस, का भया रे, भस्मासुर दौड़ाथे। नहीं, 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 तैं जा, जा। सुख की सब साथी, दुख में न कोय, मेरा राम, तेरा नाम एक सहारा हो। दुनिया में सुख रथे, पैसा रथे, संपत्ति रथे, मान बड़ाई रथे, ओकर पास में सब आथे, लेकिन जोन समय में दुख पड़ जाए, शंकर भगवान ला छोड़ दिन। शंकर भगवान दौड़त, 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 दौड़त अनेक वर्ष हो गे, एक एक हाथ, एक एक हाथ आजू बाजू। हाँ, माँ पार्वती जी सोचिस, "ये भागत हे तेहर कोन हे? शंकर भगवान। दौड़ात हे तेहर कोन हे? पार्वती।" पार्वती ला जैसे शंकर भगवान देखिस, किहिस, "बचा ले, बचा ले, मैं तोर पति हूँ, तोर सुहाग के कसम।" हैं? और कोई पत्नी ला ओकर सुहाग के कसम खा देबे तो तानी का कर दे। बोलिस, "आज ले उसने वरदान देबे पगला, देबे बता, देबे? ते मोला बचा, मैं बचा दिहों, लेकिन बता, इसने वरदान देबे?" शंकर भगवान किहिस, जो मोर प्राण ला मांगही, ओला मैं दे बर तैयार रहिहूं, भले मैं दुनिया ले लूट जाऊं, मैं दिहोंच, मैं दिहोंच। त देबे त जा भाग मर। बीच में आगे माता रानी, बड़ा सुंदर रूप बना के, विश्व मोहिनी रूप बना करके देखिस भस्मासुर किहिस, अरे, तें कोन अस? तें कोन अस? बोलिस, मैं विश्व सुंदरी हूँ। का खोजत हस? पति। मैं आज ले मोर समान पुरुष खोजत रहें, नी पात रहें, बिहा नी होत रहें, तोला भेंटे हों त मोर मन आत हे। भस्मासुर किहिस, ओला नी कुदांव। खड़े हो गिस। का कहत हस बता, किसने ला बिहा होबे बता। माता रानी किहिस, नाचन जानना चाहिए। मैं कुछु काम नी कहूं, लेकिन जोन हर मोर पति होही, ओहर नाचन जानना चाहिए। नाचन जानना चाहिए। भस्मासुर किहिस, नाचे बर मैं एक्सपर्ट हूं। माता रानी किहिस, उसने नाचे बर नो हे, मैं जिसने इशारा करिहों, उसने नाचना पड़ही। उसने नाचना पड़ही तोला। मैं हाथ ला इसने इसने करे ले, तहूं इसने इसने करे ले। इयंग करे ले, तहूं इयंग करे ले। हाँ, भस्मासुर जल्दी चालू कर, लेट नी करो। माता रानी नाचे बर लगिस, कभी बैठ जाए तो भस्मासुर भी बैठ जाए, कभी आगे हाथ करे तो आगे हाथ करे, कभी पीछे हाथ करे तो पीछे हाथ करे। शंकर भगवान धुरिहा ले देखत रहे कि बेटा मैच कब खतम होही रे कके, फाइनल कब होही एकर, ये का करत हे नचकारिन, किसे करत हे? धीरे धीरे ओला भुलवा लीस, नाचे बर लगिस, अद्धर में हाथ करिस माता रानी, ओ भी अद्धर में हाथ करिस, अउ माता रानी अपन के सिर ला धर के जैसे बर नाचे बर लगिस, तो भस्मासुर भी सिर ला पकड़ लीस। कपूर कस बाती जल के राख। शंकर भगवान धुरिहा में रहे, जिंदाबाद कहत रहे। माता रानी किहिस, बाँच गए, तोर बुआ नी बाँचे रहते, इसने वरदान नी देवे। ऋषि मन किहिन, दुनिया में सबसे अच्छा देने वाला हे तो कोई हे तो महादेव। लेकिन मांगने वाला इसने भी मत मांगो कि भस्मासुर बन जाओ। हैं? कतको आदमी कथे, ओकर बिगड़ जाए, मोर बन जाए। हैं? ऐसे वरदान भी भगवान ला नहीं मांगना चाहिए। नहीं मांगना चाहिए। ओकर मत बिगड़े, हे भगवान, ओकर भी बने और मोर भी बने। मोर भी बने। अब शिव पुराण में कथा आइस हे, एक आदमी शंकर भगवान ला प्रसन्न कर दिस। शंकर भगवान किहिन, तोर घर में जतकी होही, बगल वाला के घर में डबल होही। डबल होही। तें अगर 1000 पाबे तो बगल वाला 2000 पाही। 2000 पाही। अउ तें 5000 पाबे, 10,000। 10,000 पाही। मांगने वाला किहिस, गलत मांग डारे, कोई बात नहीं किहिस, मोर मुहटा में एक ठी चुआं हो जाए, बगल वाला के मुहटा में के ठी होही? दू ठी। दू ठी होही। दू ठी होगे। मांगने वाला किहिस, मोर एक ठी आँखी फूट जाए, बगल वाला के के ठी फूटही? दू ठी। बताओ, इसने मांगिस। तो ऐसे भी नहीं मांगना चाहिए, मांगना पर मांगो। आज भस्मासुर के अंत होगे, माता रानी रक्षा कर दी सब देवी देवता मन शंकर भगवान के पास में, अउ शंकर भगवान ला आज प्रणाम करिन। अउ जोन व्यक्ति शंकर भगवान से नाता बना देथे, वो नहीं घबराए, वो नहीं घबराए। इसी पंडाल में, इसी देवरी में शंकर भगवान से एक रिश्ता बने। जन्मे रिहिस यशोदा के गर्भ ले, बने जन्मे रिहिस यशोदा के गर्भ ले, सुभद्रा ला प्रेम नी करे। जन्मे रिहिस यशोदा के गर्भ ले, सुभद्रा ला प्रेम नी करे, लेकिन द्रौपदी ला प्रेम करे। हाँ, वो भैया बनाए रिहिस। अर्जुन जी सखा बनाए रिहिस, मित्र बनाए रिहिस। ओकर बर रथ ल हाँक दिस, घोड़ा चरा दिस। हैं? अइसने भगवान से एक एक रिश्ता बना लो कि भगवान तैं अस अउ के रंग काबर देखों मैं, मैं काबर घबराऊं? जाकर संग में भगवान हे, ओकर कोई बाल बांका कर नहीं सके। अकाल मृत्यु वो मरे जो कर्म करे चंडाल का, अरे काल भी क्या करेगा जो भक्त है महाकाल का। भगत बन जाओ महाकाल के। दुनिया के देवता दे नहीं सके, ओला कोन देथे? शंकर भगवान। शंकर भगवान देथे। शंकर भगवान से एक एक रिश्ता बना लो। कोई बेटा मान लो, कोई बेटी मान लो, कोई और कछु मान लो। जब जब मुझको पड़ती है दरकार, शिव हमेशा रहता है। जब जब मुझको पड़ती है दरकार, शिव रहता है तैयार। शिव ने मुझ पर किया बहुत उपकार, शिव ही मेरे जीने का आधार। संकट आने से पहले, संकट आने से पहले शिव आता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। ओ, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। एक बार दोनों हाथ ऊपर। बड़े भाव से ताली की सेवा करते हुए हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। दुख के बादल जब जब मंडराते, शिव नाम लेते ही टल जाते। दुख के बादल जब जब मंडराते, शिव नाम लेते ही टल जाते। बाल भी बांका वो ना कर पाते, कभी दोबारा नजर भी ना आते। हर दम ये अपना मुझ पर, हर दम ये अपना मुझ पर प्यार लुटाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। जीवन की गाड़ी मेरी, जीवन की गाड़ी मेरी शिव चलाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। ओ, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। ओ, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। जीवन की गाड़ी मेरी, जीवन की गाड़ी मेरी शिव ही चलाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो शिव से नाता है। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। यज्ञ भी करना है तो यज्ञ भी दो प्रकार से है, दो प्रकार से है। एक यज्ञ के नाम है सात्विक यज्ञ और एक यज्ञ के नाम है तामसिक यज्ञ। तामसिक यज्ञ। यज्ञ है तामसिक और यज्ञ है सात्विक। एक बार तामसिक यज्ञ कोन करिस? और तामसिक यज्ञ करे ले का होथे, बड़ा ध्यान से सुनो। एक बार विचार करिस चंद्रकांति और दक्ष कि बेटी दमांद घर ला घूमन जाया जाए। चंद्रकांति और दक्ष के सबसे बड़ी बेटी सती और दमांद शंकर भगवान। तो घूमन जाया जाए। तो बेटी दमांद घर ला दक्ष और चंद्रकांति घूमन गिन, संग में और आदमी भी गिन, सब झन बहुत देवता मन हैं। अब शंकर भगवान और सती माता कुछ पूजा पाठ में व्यस्त रहिन और घर ला मेहमान आगे, अतिथि आगे। और मैं बोल दूं, कतको जगह में बात करना शास्त्र में मना है। मना है। कहाँ कहाँ? पहले तो पूजा पाठ में, पूजा पाठ में बैठे हो, माने 2-4 मिनट करो, लेकिन प्रेम से करो और बात नहीं करना चाहिए। एक कथा में हो सकत हे तो आनंद से सुनो। नंबर 2 में कहीं अगर रास्ता बताने वाला रास्ता बताथे तो ओकर बात ला भी बड़ा ध्यान से सुनना चाहिए। ध्यान से सुनना चाहिए। नंबर 4 में काकरो अंत्येष्टि में गए हस, काठी में मिट्टी दे वाला कार्यक्रम, अग्निदाह संस्कार में गए हस तो भी बातचीत नहीं करना चाहिए। मौन रहो, हाँ, मौन। वो शोक समाज है, शोक समाज में बातचीत नहीं करना चाहिए। काकरो पति चले गिस हे, कितना दुख के बात है। काकर जवान बेटा चले गिस हे, कतक दुख के बात है। काकर भाई चले गिस हे, कतक दुख के बात है। हैं? और आदमी वहां जाके बातचीत होत रहथे, हंसी मजाक होत रहथे। ऐसे शास्त्र में मना किया गिस हे। शंकर भगवान और सती माता बातचीत नहीं करिन, बस इशारा करिन, बैठ जाओ, जलपान वगैरह करो और पूजा पाठ हो जाए तो आपसे मिलबो। शंकर भगवान सती माता पूजा पाठ ला विराम करिन और सब झिन ला आप भगत करिन, मानिन गुनिन। एक विशेष बात, अगर घर में 10 मेहमान आ जाए तो 10 ला समान मानना चाहिए, कोई ला कम और कोई ला ज्यादा नहीं मानना चाहिए। नहीं मानना चाहिए। भोजन भी परोसथो माँ मन तो सब ला समान परोसना चाहिए, कोई ला कम और कोई ला ज्यादा नहीं देना चाहिए। शास्त्र में लिखा है। अब शंकर भगवान और सती माता जो देवता मन और शंकर भगवान के सास ससुर आय रहिन, सब ला समान करिन, सब ला समान। अब दक्ष ला लग गे चिढ़, मोर बेटी है, मोर दमांद है, मोला घर भीतर बुलाना रहिस, मोला अलग से मानना रहिस। देवता मन संतोष होके घर चले गिन, लेकिन दक्ष के मन में और चंद्रकांति के मन में खुटखुट रह गे, खुटखुट। और बोलिस, बदला लेंगे, इसका बदला लेंगे। कतको मन बदला लेके सोचथे भी। चंद्रकांति ला किहिस, मैं भी एक बहुत बड़े यज्ञ करिहों, दुनिया में दिखा दिहों, लेकिन बेटी दमांद ला निमंत्रण नहीं दौं। नहीं दौं। दक्ष लिए पुनि बोली, करन लगे बड़ जाग, करन लगे बड़ जाग। नेवते सादर सकल सुर, नेवते सादर सकल सुर। पावत मख के भाग, पावत मख के भाग। सब झन ला बलाइस। और यज्ञ कहाँ होइस? हरिद्वार और ऋषिकेश के बीच में। जोन ला हरिद्वार और ऋषिकेश के बीच में एक जगह हे, जगह के नाम हे कनखल। कनखल। हरिद्वार गंगा मैया सात धार होइसे और हरिद्वार में गंगा मैया ला जोन करा बांधिन हे, वो जगह के नाम हे कनखल। कनखल, हर की पैड़ी कनखल। वहां यज्ञ करिस और वो यज्ञ के जो घर बनाए रहिस, वो घर के नाम दिस प्रभावती। प्रभावती, प्रभा रहिस, आभा रहिस, सुंदर रहिस। अलग-अलग व्यवस्था बना दिस, कमरा मन, ऋषि मन बर, मुनि मन बर, ब्राह्मण देवता मन बर, संत मन बर, अलग-अलग व्यवस्था, राक्षस मन बर, नाग मन बर, गंधर्व मन बर, किन्नर मन बर, अलग-अलग व्यवस्था, सब तरफ अलग-अलग व्यवस्था। और यज्ञ ला ब्रह्मा ला बला करके, विष्णु ला बला करके, सब देवी देवता ला बलाइस, मात्र एक झी ला छोड़ दिस। शंकर भगवान ला। शंकर भगवान ला छोड़ दिस। बोलिए शंकर भगवान की जय हो। अब एक झने वहां ऋषि रहिस, जो ऋषि के नाम हे दधीचि। दधीचि बोलिस, अरे भाई, सबको तो बुलाए हो, आपके दमांद शंकर भगवान नहीं दिखते हैं, कहाँ हैं वो, कहाँ गए, बताओ। बोले, उसको क्यों निमंत्रण दूंगा? मेरे यज्ञ में स्वयं मेरे पिताजी प्रचेता जी आए हैं, उनके पिताजी ब्रह्मा जी आए हैं, देवी देवता आए हैं, सब झन आ गिस हे, शंकर भगवान ला बुलाना का काम हे? मैं नहीं बुलाए के, नहीं बुलाऊं। मोर बेटी हे तो बेटी हे, दमांद हे तो दमांद हे। जाए। दधीचि बोलिस, देख, कोई भी यज्ञ हो, कोई भी पूजा हो, तो सबसे पहले पांच आदमी ला निमंत्रण जरूरी हे। पांच आदमी ला निमंत्रण जरूरी हे। पहले गुरु ला दो, दूसरा नंबर ब्राह्मण ला दो, तीसरा नंबर भगवान ला दो, चौथा नंबर बेटी दमांद ला दो और पांचवा नंबर सब भक्त जनों ला दो। सब ला दो। दधीचि बोलिस, बेटा दक्ष, तैं गलती करे हस। तोर बेटी ला स्वयं तोर दमांद ला तैं निमंत्रण नहीं दे हस, हैं? का यज्ञ होही बाबू, तोर यज्ञ नहीं होय। दोनों के बोली बोला हो गे। और जब बोली बोला हो गे तो दधीचि जी कड़क गे, बोलिस, गलत करत हस। और कभी कभी जो आदमी गलती करे, ओला बता देना चाहिए। बोलो हर हर। सब ला निमंत्रण दिस। अब भोज पत्र में का लिखे रहिस मालूम? ध्यान, भोज पत्र में का लिखे रहिस मालूम? ध्यान से सुनो, ध्यान से सुनो। दक्ष लिए पुनि बोली, करन लगे बड़ जाग, करन लगे बड़ जाग। नेवते सादर सकल सुर, नेवते सादर सकल सुर। अजि पावत मख के भाग। पावत मख के भाग। पावत मख के भाग। भोजपत्र में का यज्ञ लिखे रहिस? बड़ जाग। बड़ जाग। बहुत बड़े जाग करत हंव। तिलक बेटा, ये बताओ, तुलसी पत्ता के छोटे बड़े होथे? नहीं हो। कोई देवरी में खड़े होके बता दो, यज्ञ के पूजा पाठ के छोटे बड़े होथे? नहीं हो। हैं? अग्नि ला छोटे कहा जाथे? नहीं जाए। मंत्र ला छोटे कहा जाथे? नहीं जाए। संत ला छोटे कहा जाथे? नहीं जाए। भगवान ला छोटे कहा जाथे? नहीं जाए। ब्राह्मण देवता मन ला हाइट में छोटे कहा जाथे? नहीं जाए। नहीं रे, बाम्हन देवता तो हाइट में छोटे हे, ओटे लंबू बाम्हन देवता खोजा जाए। हैं? भोजपत्र में लिख दिस, ऐसा यज्ञ कर रहा हूं कि दुनिया में ऐसा यज्ञ नहीं हुआ है, ऐसा यज्ञ करूंगा। अब देखो भाई, बहुतों आदमी ना आज भी कार्ड में उसने छपाथे। बहुतों आदमी, हमारे गांव में श्रीमद् भागवत महापुराण रखा गया है, जिसमें भव्य कलशा यात्रा, भव्य यज्ञ है, विशाल भंडारा, विशाल भंडारा। जो देना है चुपचाप दे दो, मत बताओ। मैं बोले ना, अंतर्यामी भगवान है, सब जानत हे। मतलब बतलाए बर नहीं लागे, बताए बर नहीं लागे। हमर डायरी में, हमर कलम में, हमर कागज में काकरो नाम छूट जाए, लेकिन भगवान के डायरी और भगवान के कलम में दुनिया में काकरो नाम नहीं छूटे। जो जैसे करे हे, जो जैसे दिस हे, जो जैसे देने वाला हे, ओकर डायरी में नाम लिखा जाही। नाम लिखा जाही। एक मोर जीवन के सच्ची घटना बतात हंव तुमन ला। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हरिद्वार ऋषिकेश में जब हमन क्लास में पढ़त रहेन, भागवत कथा, राम कथा, 18-19 साल के उमर रहिस। गुरुजी ला एक बार छुट्टी मांगे मैं, "गुरुजी छुट्टी दो, जाएंगे।" गुरुजी बोले, "जा, रेलवे स्टेशन जा, इतने नंबर प्लेटफार्म में टिकट करवा दिया हूँ, बैठ जाना, चले जाना।" बचकानी दिमाग में आ गए, नंबर गलत, प्लेटफार्म गलत, ट्रेन गलत, बैठ गए। और टिकट तो मोर पास में हे। टिटही बाबू आइस, देखिस, चेक करिस, "बताओ जी, तुम्हारा नंबर क्या है, ट्रेन नंबर क्या है, बोगी नंबर क्या है?" मैं बोले, "ये है सर, देखिए।" बोलिस, "बेटा, सब गलत है, तू उतर जा, तेरे को जुर्माना हो जाएगा, जेल हो जाएगा, तू अगले स्टेशन में उतर जा और दूसरा टिकट कटा ले।" ठीक है, डर का नहीं करे, मैं उतर गए और जितना पैसा रहिस टिकट में चले गए, 200-400 रुपया हे। चुपचाप मैं अगले स्टेशन में देखत हंव, आंख ले आंसू निकलत हे, घबराहट होत हे। अब हरिद्वार जाऊं कि घर जाऊं, कैसे करूं, का करूं, पैसा नहीं हे। अब वो समय में मोबाइल के भी सुविधा नहीं, मोबाइल के भी सुविधा नहीं। एक धर्मात्मा जी आइस, धर्मात्मा जी आकर के बोलिस, "कहाँ जाना है?" बोलिस, "मैं नहीं जानता, मेरे को कहाँ जाना है पता नहीं।" अब दिमाग भी गोल होत रहे। बोले, "प्रेम से बताओ तो कहाँ जाना है, क्या करना है?" मैं सबला बताएं, गुरुकुल में भागवत की पढ़ाई करने के लिए, रामायण की पढ़ाई करने के लिए जाते हैं। आ रहा था, ऐसा ऐसा हो गया, जाना है बिलासपुर या रायपुर, छत्तीसगढ़, बसना। बोले, "चलो बैठते हैं, मैं भी बिलासपुर जाने वाला हूँ।" मैं कहा, "भैया, मेरे पास पैसा नहीं है, मैं कैसा जाऊंगा?" बोलिस, "आपके पास पैसा नहीं है, लेकिन मेरे पास तो पैसा है। मैं दो टिकट अभी करवाता हूँ, इमरजेंसी में ज्यादा पैसा दे के दो टिकट जल्दी करवा दिस।" मोर आंख ले आंसू सजल निकल गे। और हरिद्वार ले बैठे ले धीरे धीरे ट्रेन आए ले, लोकल ट्रेन, 3 रात लग जाथे। 3 रात तक भोजन के व्यवस्था, पानी के व्यवस्था सब कर दिस। अंत समय में बिलासपुर तक आ गिस। बिलासपुर में जब उतरे, मोर पाकेट में पैसा डाल दिस। बोलिस, "माँ बाप के लिए कुछ लेके चले जाना।" मैं भैया ला पूछे, "आप कहाँ जाओगे, कैसे करोगे?" बोलिस, "मैं आपको छोड़ने ही आया था, मुझको कहीं जाना नहीं है, मैं आपको छोड़ने आया था। छोड़ने ही आया था।" मैं बोले, "भैया, आपका परिचय, आपका कुछ नंबर?" बोलिस, "मेरा नाम ये है, कागज में लिख लो, नंबर ले लो।" नंबर ले आने, ओकर नाम ले आने, मोबाइल में फोन करें, ओकर नंबर नहीं लगिस। कुछ नहीं लगिस। आज तक वो व्यक्ति ला याद करत हों। अगर भगवान के प्रति सच्चे श्रद्धा हो जाए तो हर दुख के समय में भगवान खड़े हो जाथे। और घमंड जहां हो गिस तो भगवान ओला तो खाथे गा। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। गलत नहीं समझियो, भगवान केरा ल नहीं खाए। हाँ, नारियल ला नहीं खाए। सेव ला नहीं खाए। हाँ, काला खाथे? घमंड ला। घमंड ला। आज ले दुनिया में काकरो घमंड चलिस हे? नहीं चले। चलने वाला हे? नहीं हे। चलही? नहीं चले। हमर ले सुंदर सुंदर आदमी मन मर गिन, हमर ले गुणवान गुणवान आदमी मन मर गिन, हमर ले धनवान धनवान आदमी मन चले गे। चले गे। का लेके गिन? का लेके आए रहिन? कछु नहीं आए। तो भगवान के पूजा करबे, भगवान के काम करबे, तो का के घमंड बता? का के घमंड? नहीं कर घमंड, यहाँ काकरो घमंड चलने वाला नहीं है। नहीं है। भाई, यहाँ घमंड करबे तो घमंड एक दिन चूर चूर हो जाही। चूर चूर हो जाही। दक्ष जी सबला निमंत्रण दीस और पत्रिका में लिख दीस, ऐसा यज्ञ कर रहा हूं कि दुनिया में ऐसा यज्ञ कहीं नहीं होगा। कहीं नहीं होगा। कोई देवता ला किहिस ते पानी बांटबे, कोई देवता ला किहिस ते अन्न भोजन देबे, कोई देवता ला किहिस ते सफाई करबे, इंद्र ला किहिस पानी गिराबे, कुबेर ला किहिस खजाना भरबे, धरती माता ला किहिस रूप बदल करके भोजन देबे, नवग्रह मन ला किहिस तुमन लकड़ी के व्यवस्था करिहो, पवन देवता ला किहिस जतकी खाही पतरी ला उड़िया के लेके फेंक देबे। और जो जैसा खाएगा, जिसको जैसा मिलेगा, बस वैसा देना। यज्ञ के पूरा तैयारी होगे। दधीचि महाराज समझाइस, बाबू तोर दमाद ला नेउत दे रे, नेउत दे। और यज्ञ करे ले पांच आदमी के पांव धो के पिए बर लागथे। पहले माता पिता, गुरु, ब्राह्मण, बेटी और दमाद। दमाद। एमन के पांव ला धो के नी पीबे, एमन ला दान पुण्य नी करबे, भांचा ला, गुरु ला, ब्राह्मण ला, बेटी ला, दमाद ला, तो फिर पुण्य मिलने वाला नहीं। पाप हर उमे जाथे, अपराध हर उमे जाथे, पांव धो के पिए ले। काबर बेटी ला जब शादी करथन तो किरिया खाए रथन कि ते दूसर कुल में जात हस बेटी, मैं जियत भर ले तोला देवता मानहूं। हैं? ओकर बर तो का शादी करे ले बेटी दमाद के गोड़ ला धो के पीथे, अउ बेटा के बिहाव करे ले बेटा अउ बोहरिया के थोड़े धो के पीथे गा। नहीं पिए, कोई नहीं पिए। भले ही बेटा के शादी करे ले बेटा बरात जात रथे तो माँ बाप रोत रथे। अब एती वो रिवाज चलथे कि नहीं चले, हमर ओड़िया गांव मन चलथे। बेटा जब बरतिया जाथे तो माँ हर मोटर में चढ़े के पहले, गाड़ी में चढ़े के पहले एक साड़ी में ढक करके बेटा ला गोदी में बिठाल करके दूध पिलाथे। दूध पिलाथे। अउ दूध पिला के माँ वो दिन बहुत रोथे, बेटा तैं ई गर्भ में रहे, बेटा तैं स्तन के गोरस ला पी करके बड़े होए हस बेटा, आज तो मोर स्तन में गोरस सिरा गे, ये मोर गर्भ के पीड़ा ला, मोर स्तन के गोरस के धार ला कभू झन भुलाबे बेटा, अउ तैं मोला दुख कभू मत देबे। मोर बुढ़ापा में मोर सहारा होबे बेटा, अउ तैं मोला मानत रबे, कहिके माँ दूध पिला करके लौट के आ जाथे अउ घर में रोत रथे कि मोर एक ठी बेटा सेवा करही कि नहीं, मोला कैसे बहू मिलही, वो बहू मोला प्रेम करही कि नहीं, ये सब ला जान करके रोत रथे। बहू जब आथे, बहू जब आथे तो ओकर बर चावल रखे रथे, पानी रखे रथे। मोर बहू के चरित्र निर्मल हो। चावल ला खून के जा बेटी, तैं लक्ष्मी अस, नी तो चावल ला खूनना अशुभ ए, पानी ला गिराना अशुभ ए। लेकिन बहू ला लक्ष्मी मान के कथे, ये कलश ला पाँव में गिरा दे। गिरा दे। ये चावल ला खुंद के जा। खुंद के जा। एक थाली में रंग रखे रथे बेटी, ते मोर बहुरिया नो हस, ते मोर घर के बेटी। आज ले मोर घर ला रंगीन कर दे, मने रंग ला लगा दे प्रेम के, भक्ति के, रो डारथे। बेटी दमाद ला नेउत, ददीची बोलिस नेवता दे, बोलिस, "नी नेवतों, जा।" ददीची महाराज श्राप दे दिस, तोर यज्ञ सफल नी होय, तोर यज्ञ नाश हो जही, अउ तैं बेटी दमाद ला नी नेवते हस, हमन भी घर जात हन। ददीची महाराज भी घर चल दिस। अब अगल ले, बगल ले, दूर ले, दराज ले, सब झने दक्ष में, कनखल में, हरिद्वार में आए बर लगिन। तो सती माता बैठे रहे कैलाश पर्वत में। सती बिलोके व्योम विमाना, चले जात सुंदर विधि नाना। सुर सुंदरी करही कलगाना, सुनत श्रवण छुटही मुनि ध्याना। सब झन जात हें, अपन अपन के जान वाहन में, वही रास्ता में जात हें। कोन रास्ता में? जहाँ शंकर भगवान और सती माता है। बैठे हें। सती माता देखिस और पूछिस, "कहाँ जात हो, कहाँ जात हो?" "तोर मइके जात हन।" अउ मइके कहे ले दई मई के तीन हाथ प्राण लाम जाथे। तीन हाथ। चल पुराण सुनन जाबो कहे ले आधा घंटा लेट में तैयारी होथे। तुमला नहीं कहत के वो आधा घंटा लेट। चल और कोई करा जाबो, आधा घंटा लेट, लेट। लेकिन ओला एक घाट ठुकिया गे, देख चल तोर मइके जाबो कके, बिजली ले घलो अति जल्दी समरही ओहर, अति जल्दी। अब मई लोगिन मन ला शास्त्र में लिखाय हे, त पीट दे, झगड़ा कर दे, प्रताड़ना कर दे, कछु कर दे, मोर रिसाहा नी होय, होथे? नहीं होय। लेकिन एक ठी चीज कहि देवे के ले कम रिसाहा नी होय। वो काय जानथस? छोटे गुन गोठ ए जान, एक घा कहि दे, तोर मइके मन ला जानत हन रे। उसने नी कि हो, तुमन हमर गाँव के बात ला का जानी हो। सती माता किहिस, मोर पिताजी यज्ञ करत हे अउ मोला बुलाए नहीं हे। चलो मैं शंकर भगवान ला छुट्टी मांगत हूँ और जात हूँ। शंकर भगवान करा गिस और किहिस, डमरू वाले बाबा, मोला छुट्टी दे दे। तो शंकर भगवान किहिन, देख, हमर घर ला तोर दई ददा पहुना आए रहिन, हमन अच्छा से मान गुन करन नहीं सके हन, ओकर बर ओमन बदला लेत हें। ओकर घर ला बिन बुलाए नहीं जा। ऐसे तो चार जगह ला बिन बुलाए जाना चाहिए। कोन कोन घर ला? यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, जाइए बिनु बोलेहु न संदेहा। तदपि विरोध, तदपि विरोध, मान जहाँ कोई, तहाँ जाए कछु कल्याण न होई। तहाँ जाए कछु कल्याण न होई। माँ के घर ला, प्रभु के घर ला, गुरु के घर ला, मितान के घर ला बिना बुलाए जाना चाहिए। लेकिन एक बात सुन लो, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। एक ठौर ला कभी नहीं जाना चाहिए। सुनो ना महता, कहाँ ला नहीं जाना चाहिए? जाकर घर ला, जहाँ हाँस हाँस के नहीं गोठियाथे, ओकर घर में नहीं जाना चाहिए। काकरो घर होय। वाणी संभारे बोलिए, अजी वाणी के हाथ न पाँव। एक शब्द करे औषधि, एक शब्द करे घाव। आदमी मोबाइल देख के समय बिता दिही, आदमी ताश खेल के समय बिता दिही, लेकिन गउहा हे हमर नरेश भाई, श्रद्धेय अर्जुन बोबा, पुरंदर बोबा, हरि बोबा, हमन दुख सुख होत होत काल रात के 2 बजे देन, हमर बर ताली बजा दव। दुख सुख होत होत रात के 2 बजा देन, अउ कोई पता नहीं चलिस, 2 बज गे कहिके कोई पता नहीं चलिस। प्रेम रहिस तब तो गा, नहीं तो काकर घर ला जाबे के लिए 10 मिनट रुके के मन नहीं लागे, आधा घंटा रुके के मन नहीं लागे। अब कोठार में कुर्सी लगा के बैठ के 9 बजे ले 2 बजे तक कैसे गोठियाएन पता नहीं चलिस। प्रेम, जहाँ प्रेम रथे वहाँ समय पता नहीं चले, अउ जोन करा प्रेम नहीं रहे वहाँ 1 मिनट। मुरारी भैया भी रहिस का? मुरारी भैया, अर्जुन भाई जी, ये हमर बोबा जी, नरेश भाई, पुरंदर बोबा, हरि बोबा, अउ कोन रहिस? बस अतके जन। गोठियात गोठियात 2 बज गे। अउ हमन ला पुण्य भी मिल गे। शिव पुराण में लिखे हे कि जो व्यक्ति भगवान शिव के नाम से अखंड जलाथे, ओला जतकी पुण्य मिलथे, रात्रि जागरण करे ले भी ओला ज्यादा पुण्य मिलथे। जागरण हो गिस रात्रि। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। शंकर भगवान बोलिस, तोर पिताजी घरे, लेकिन हाँस हाँस के नहीं गोठियाय, मत जा, मत जा, तैं मत जा। माता रानी किहिस, मैं जाहांच, सती माता नहीं मानिस। तो शंकर भगवान किहिस, जाबे तो अकेला मत जा। अउ माई लोगिन मन ला अकेला कोई अंग गांव नहीं जाना चाहिए, सुन लो। माई लोगिन मन ला अकेला कोई भी गांव नहीं जाना चाहिए। संग में बेटा हो, संग में बेटी हो, संग में और कोई पारिवारिक संबंधी आदमी हो, तब जाना चाहिए, नहीं तो नहीं जाना चाहिए। माई लोगिन बाजार में जाके अकेली घूमत हे, हैं? वो कतको घर के बहू हो, ये कतको घर के बेटी हो, ये देखने वाला ओला गलत नजर में ही देखही। अउ ओकर पति संग में हे, ओकर बेटा संग में हे, सास ससुर संग में हे, तो मजाल हे कोई ओला गलत नजर में देख दिही? गलत नजर में देखन नहीं सके। शंकर भगवान किहिस, अपन के शरीर ले एक वीरभद्र के जन्म करिस, संग में जाओ। काल भैरव मन ला किहिस, संग में जाओ। नंदी भृगुंड ला किहिस, संग में जाओ, कछु होय ले एकर रक्षा करियो। माई लोगिन के जात हे, कुछु भी कर सकत हे। अउ गाली गलौज नहीं करबे, कुछु नहीं करबे, चुपचाप यज्ञ देखबे अउ यज्ञ में वापस आ जाबे। वापस आ जाबे। सती माता चले गे। बोलो शंकर भगवान की जय हो। दक्ष न कछु पूछी कुशलाता, सती देखे जरे सब गाता। अब माई लोगिन मन मइके में जाथे, तो मइके में जाके सियानिन नहीं बनना चाहिए। ये लिख के राख लो। जोन ज्यादा करत रथो, जो मैं नहीं गेले शादी होही, हैं? ढेड़हिन कोन बनही? अब ते जोन दिन वो घर ले निकल आए, जो गाँव भर मर गिन गुने, हैं? बाँचिन हे कि नहीं? अउ एक बात तो आज ले छोड़ दो, हमर गाँव, हमर घर के बर, जोन गाँव ला गवन आए हो, जाकर संग में जिंदगी बितात हो, वो हर तुम्हर गाँव हे। अउ जोन हर मइके, वो हर तुम्हर गाँव नो हे, नो हे, वो हर काकर गाँव हे? ननिहाल कथें, मइके कथें ओला, वो तुम्हर गाँव नहीं रह गिस। पिताजी ला प्रणाम करिस, पिताजी बातचीत नहीं करिस, माँ ला प्रणाम करिस, माँ दुरिहा ले हाँस दिस। छोटे छोटे बहिनी मन 59 झन दुरिहा ले देखिन, जुहार कर दिन, बातचीत नहीं करिन, भाग गिन। उठा पटक हो गे। अब महतारी मन के तीन ठी रक्षक रथे, तीन ठी। जब लइका रथे तो पहला रक्षक माता पिता, जब जवान हो जाथे तो पति। पति। और जब बूढ़ी बूढ़ा हो जाथे तो बेटा। बेटा। और ये तीनों आदमी से कभू झगड़ा नहीं करना चाहिए, माता पिता से, पति से और बेटा से। और बेटा से। सती माता किहिस, काबर नी नेवता नेवते बता, काबर नी नेवते? बाबूजी, पिताजी, ते मोला काबर नी नेवते बता? बोलिस, अरे तोर पति और तोर चलन ठीक नहीं हे। हमन तुम्हर घर ला गे रहेन, तुमन मान सम्मान करो, त हमर घर में तुमन ला कहाँ के मान सम्मान? और मोर घर में सब आइन देख निमंत्रण पाके, तोला कोई मतलब नहीं, तोला कोई मतलब नहीं हे। ते आए हस रहे जा और जाबे तो जा, चल दे। चल दे। सती माता के आंख ले आंसू निकले बर लगिस। सती माता विचार करे बर लगिस, करों तो का करों, मैं करों तो का करों? सती माता किहिस, ऐसे होके घर जहां तो पति करा भी रहन नहीं सकों और पिताजी के यहाँ भी रहन नहीं सकों। और अतकी आदमी के निंदा नहीं सुनना चाहिए। संत शंभु श्रीपति अपवादा। वादा। सुनिय जहाँ तहाँ असि मरजादा। काटिय तासु जिभ जो बसाई। बसाई। श्रवण मुदीन तन चली अपराई। संत के निंदा नहीं सुनना चाहिए, शंकर भगवान के निंदा नहीं सुनना चाहिए। श्रीपति मने होथे विष्णु भगवान और पति मने होथे अपन के पति। अपन के पति जैसे भी होय, माँ मन ला ओकर निंदा नहीं सुनना चाहिए। हाँ, जान लो, जैसे भी हो, जैसे भी हो भगवान हे, जैसे भी हो पति हे, जैसे भी हो परमात्मा हे। हाँ, माता जी यज्ञ कुंड में जा करके झांस दे दिस। यज्ञ कुंड में जाके जैसे ही झांस दे दिस, वीरभद्र के द्वारा शंकर भगवान ला खबर लगाया। शंकर भगवान आइन और सती के शरीर ला खांद में पकड़े। कहाँ पकड़े? खांद में। खांद में। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। शिव पुराण में लिखे हे, सती माता के मृतक शरीर ला शंकर भगवान कहाँ पकड़िन? खांद में। और पूरा ब्रह्मांड ला बोलिन, रो रो के पूरा ब्रह्मांड ला बोलिन। और जहां जहां सती माता के शरीर गिरिस, वहां वहां शक्तिपीठ के निर्माण होय। शक्तिपीठ के निर्माण होय। जहां दांत गिर गे, वहां दंतेश्वरी हो गे। जहां माँ के टिकली गिर गे, वहां चंदा गिर गे, वहां चंद्रासेनी हो गे। जहां माँ के अंतस कामाख्या हो गे। कामाख्या हो गे। जहां माँ के नथनी गिरिस, वहां नाथल दाई हो गे। नाथल दाई हो गे। जहां माँ के चंद्रिका गिर गे, वहां चंद्रेश्वरी हो गे। जहां माँ के बाल गिरिस, वहां बालेश्वरी हो गे। बालेश्वरी हो गे। जहां माँ के पांव गिरिस, वहां पद्मेश्वरी हो गे। ऐसे ऐसे के शक्तिपीठ हे? 51 शक्तिपीठ हे, 51 शक्तिपीठ। 51 शक्तिपीठ के अगर कथा कहाया जाए तो फिर 51 दिन लागही एक एक शक्तिपीठ के कथा। बोलो माता रानी की जय हो। माता रानी की जय हो। शंकर भगवान मृतक शरीर ला कहाँ बोहे रहिस? खांद में। खांद में। बड़ा विडंबना हे अर्जुन बाबा। नारी रांध के देथे, ओकर हाथ के खाथन, कपड़ा साफ कर देथे, सब कर देथे, लेकिन मरे के बाद ओला कंधा पुरुष नहीं दे। दुनिया में कैसे कैसे चलत हे देख। पुराण में तो लिखाय हे, मर गिस सती माता यज्ञ के कुंड में, तो शंकर भगवान खांद में एक दिन दो दिन नहीं, कई वर्ष तक ले लेकर के घूमिस लाश ला। हैं? और जहां जहां गिस शक्तिपीठ हो गिस। लेकिन आज के पुरुष बड़ा विडंबना हे। आज के पुरुष मन कोन सिखा दिस हे या कोन नियम निकाले हे, पता नहीं मोला। माँ मन, दुनिया में अगर कोई देवी हे, कोई लक्ष्मी हे, कोई सरस्वती हे, कोई काली हे, कोई दुर्गा हे, कोई गायत्री हे, कोई माँ हे, कोई बहन हे, कोई बेटी हे, कोई पत्नी हे, तो साक्षात जगदम्बा के अवतार हे। और हमन ला कछु हो जाए, प्रेम प्यार से सुनो, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। पति अगर कछु हो जाए नरेश भाई, तो तुरंत माँ रो रो के पहले चूड़ी ला फोड़ देथे। मोर मांग के सिंदूर उतर गे। मस्तक में बिठा के रखथे अपन के पति ला, हाथ में बिठा के रखथे अपने पति ला, दिल में बिठा के रखथे अपन के पति ला। पति कुछ हो गे तो जिंदगी भर बर मंगल सूत्र उतार देथे, जिंदगी भर बर ओकर मांग के सिंदूर उतार देथे, हाथ के चूड़ी उतार देथे। लेकिन वाह रे मनुष्य, पत्नी मर जाथे तो पति पुनः विवाह हो जाथे, कंधा भी दे नहीं सके। कोन नियम बनाइस? कहाँ बनाइस? ये बात ला कोई काबर नहीं बताए? बताना चाहिए। और दुनिया में शंकर भगवान जतकी रोइस हे सती बर, शायद कोई रोए होही, शायद कोई रोए होही। शंकर भगवान पुनः आइन और वीरभद्र ला किहिन, इहाँ जतकी नेवता में आइन हे, सब नेवता वाला मन पहली एमन ला दू-दू चार-चार झापड़ लगा, लगा। एमन नाटक देखत रहिन ना, और वीरभद्र जतकी देवता मन आए रहिन निमंत्रण में, सब ला लड़ाई करके परास्त कर दीस और बंदी बना दीस। भगवान किहिन का किया जाए? शंकर भगवान किहिस मार, सब ला मार। देवता मन किहिन अउ तो नहीं बाँचन रे। शंकर भगवान रिसाहा होय ले कोई बाँचही? नहीं बाँचही। दक्ष किहिस यम देवता ला, तैं जाके लड़ाई कर। यम देवता किहिस मोला ऊंच बनइस हे अउ मैं जाके ओकर कर लड़ाई करंव। सरपंच के का पावर हे कि मोदी करा जाके लड़ाई करही? गांव बर सरपंच सर्वश्रेष्ठ हे, लेकिन मोदी तो पूरा भारत देश बर, प्रधानमंत्री पूरा भारत देश बर श्रेष्ठ हे, ओकर करा कैसे लड़ाई करही? सब देवता मन स्तुति करिन, चलो आज स्तुति करबो भगवान ला। और भगवान ला स्तुति करके भगवान शिव ला प्रसन्न कर देबो। तब दक्ष आकर के किहिस, सावधान शंकर, आगे नहीं पेलबे, कोई ल कुछु नहीं करबे। शंकर भगवान किहिन तेरी जय हो। एक झापड़ मारिन, ओकर सिर कट गिस। यज्ञ कुंड में जाकर के भस्म हो गे। भस्म हो गे। ओकर धर्म पत्नी चंद्रकांति आइस, किहिस, भगवान क्षमा करो। आशीर्वाद दीन, बोलिन, का चाहत हस माता रानी, मांग। बोलिस, मोर पति ला जिंदा कर दे। बोलिन, तोर पति के सिर अउ नहीं लगांव, दूसरा सिर लगांव। एक बकरा के सिर ला करके ओकर में लगा दीन। लगा दीन। जा, बड़का यज्ञ करने वाला रहे, मैं मैं करथस, मैं मैं करते रह जा। आज ले मैं मैं करते रह। ओकर बर मैं मैं, मैं मैं ज्यादा नहीं करना चाहिए। अगर मारना है तो ये मैं ला मारो, अहंकार ला मारो। और वीरभद्र के द्वारा देवता मन ला बंदी ले मुक्त किया गीस। और देवता मन आज भगवान ला स्तुति करिन कि हे भगवान, ते हमन ला त्राही कर दे। हे भगवान, आज हमन ला ते रक्षा कर दे। और भगवान भोलेनाथ जी किहिन, मैं रक्षा कर दिहूं। बोलो, देवता मन का करिहो, आज ले का करिहो, बताओ। हर सुबह के, हर शाम के तोर नाम गाबो शंकर भगवान। अउ आज ले तोला जोन करा नेवता नी मिलिस, ओकरा कोई देवता नहीं जान। बन दे। सब देवता ले तैं बड़खा अस भगवान, अउ सब देवता मन ले तोला पहली बुलाबो, तैं पहली आबे डमरू वाला। बोलिए शंकर भगवान की जय हो। अउ डमरू वाले बाबा ला बलाइन, डमरू वाले। बोलो डमरू वाले बाबा की जय हो। अउ बाबा शंकर भी विचित्र देवता हे, जतकी दुख पड़े ले ओतकी का करथे? नाचथे। हाँ, नाचथे वो, जतकी दुख पड़े ले ओतकी नाचथे। ओतकी नाचथे। अउ दुख का करही? बताओ, ओला दुख का करही? दुख सुख इस संसार में सब लोगों को होय, ज्ञानी काटे हंस के और मूर्ख काटे रोय। मैं काल बताए हंव, भाई बहन माता पिता मन, जोन होनहार रथे, ओला कोई माई के लाल टालन नहीं सके। ऐसे नहीं करे ले ऐसे नहीं होय रतिस का, ऐसे करे ले ऐसे होय रतिस का। तो तैं सबला करबे तो ऊपर वाला का करही? सत्ता दुनिया में काकर चलत हे? ऊपर वाला। हमन का अन? निमित्त मात्र। निमित्त मात्र। एक आदमी पीपल वृक्ष के नीचे में सोए रहिस। सोए हे अउ ऊपर ला देखत हे अउ भगवान ला गाली दिस, भगवान तोर दिमागेच नइ हे। मखना हर छोटे कुन नार रथे, बड़े बड़े फरथे। लौकी हर छोटे कुन नार रथे, बड़े बड़े फरथे। बड़े बड़े फरथे। अउ फनस हर छोटे कुन रथे, बड़े बड़े फर फरथे। अउ पीपल रुख हर बड़े रथे, छोटे रथे। छोटे फरथे। कइसे बनाए हस तैं? उस टाइम में एक ठन पीपल गोटे ओकर नाक में गिरिस, सांस ले नइ सकिस, अकचका गे। अब पीपर रुख में मखना अड़गी अड़गी फरे रतिस त ओ बेटा बाँचे रतिस, फनस बागी बागी फर फरे रतिस त बाँचे रतिस। रो रोई के सब हो गिस, ताय एक झन संत हर किहिस, "काबर रोत हस बाबू?" कि जब पीपर गिर दिस किहिस, तो अगर पीपर के वृक्ष में बड़े फर रतिस तो बाँचे रते किहिस। भगवान ला क्षमा मांगत हों, धइन तो बाँच गए किहिस। भगवान जो भी करथे, जैसे भी होथे, ओमे मनुष्य के फायदा रथे, मनुष्य ला चेताए बर हे, लेकिन मनुष्य जानन नहीं सके, मनुष्य जानन नहीं सके। हाँ, अउ जोन दिन जान डारतिस, ओ दिन ओकर सब बन जातिस। बोलिए शंकर भगवान की जय हो। डमरू बजाइन, त्रिशूल पकड़िन और बाबा भोलेनाथ नाचिन, जो हुआ देखा जाएगा, कि जो हो गया हो गया, हम अब नाचते हैं। हाँ, एक एक जेला दुख देख के भी भाग जाथे, दुख हर देख के भाग जाथे। हाँ, एक एक जेला संकट हर देख के भी भाग जाथे। अब एक एक जी आदमी ऐसे रथे, अगर छोटे से कछु दुख पड़िस या संकट पड़िस, तो जीवन भर घबरात रथे, जीवन भर चेहरा उदास रखे रथे, ओला देख करके आदमी मन ला अच्छा नहीं लागे। और एक एक आदमी ऐसे रथे, होनहार ला भुला करके आगे के जिंदगी ला सुचारू रूप से जिए के कोशिश करथे। हाँ? ऐसे गांव के नाम बताओ, जोन गांव में रात नहीं होइस हे। ऐसे घर के नाम बताओ, जोन घर में आदमी नी मरिन हे। नी मरिन हे। ऐसे घर के नाम बता दो, जोन घर में दुख नहीं पड़े हे। सब गांव में रात होइस हे, सब घर में दुख पड़े हे, सब आदमी मन लइका रहे, सब आदमी मन जवान होए हन, सब आदमी ला एक दिन मरना पड़ही। पड़ही। तो जिंदगी में अतकी रो के का काम? ओकर बर जिंदगी ला मदमस्त बिता, जिंदगी ला अच्छा बिता, ताकि सब चीज बन जाए। बोलिए शंकर भगवान की जय हो। एक बार दर्शन देबे शंकर, हमरो जिंदगानी मा। तोर चरण ला धो देबो, हमर आंसू के पानी मा। सुघर आसन बनाए हन बाबा, हृदय के मंदिर मा। आजा, आजा, बैठ जा, उजियारा होही तकदीर मा। का नाम में बलाए रहिन ऋषि और मुनि, तड़प तड़प के बलावत हन, सुन ले हमर दुख के कहानी। तोर चरण में जीबो मरबो, आशीर्वाद के भीख दे। तैं मोला नी भुलाबे, मैं तोला नी भुलांव। तोर डायरी में मोर नाम ला लिख दे। नइ जानों मैं दोहा सेवइया, नइ जानों सेवइया। छत्तीसगढ़ी में तोला बलाहूं मैं, छत्तीसगढ़ के रहइया। बोल शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। काकर काकर हाथ हे, देखाव तो वो। अब तोर नी हे जलधर बेटा। हाँ, हे बे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये फोटो वाला बेटा ला स्माइल कहे बर नी लागना चाहिए, सबके मुख में स्माइल होना। अब आओ शंकर भगवान ला खुश करबो। यज्ञ में देवी देवता मन दक्ष के यज्ञ नाश हो गिस, शंकर भगवान ला खुशी मनाइन, शंकर भगवान माफ कर दिस। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी। जय हो। जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। जल्दी आजा, जल्दी आजा बाबा भोले करे गा गुहारी। हो कभी आए, कभी आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। कभी आए ना भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी, हो कभी आए, कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसी दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसी दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। दोनों हाथ उठा के बड़े भाव से भरते हुए जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। भोला गा, भोला गा, गीत तोरे गाऊं, मैं गीत तोरे गाऊं, मैं गीत तोरे गाऊं, मैं गीत तोरे गाऊं। भोला गा, भोला गा, गीत तोरे गाऊं, मैं गीत तोरे गाऊं, मैं गीत तोरे गाऊं। आवे गा, आवे गा, मन मा मोरे आ, तोर दर्शन पावों, तोर दर्शन पावों। डमरू वाले बाबा गा, मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा, मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी। हो कभी आए, कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा देते हैं त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा देते हैं त्रिशूलधारी। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से। जय जय। जय हो। जय हो। कोन कोन हाथ नइ उठात हो? शंकर भगवान ला कोन कोन प्रेम करथो? दोनों हाथ ऊपर। ये लइका मन देखो तो कतक खुश हैं जो। देखो, शंकर भगवान जैसे हैं, बाल गोपाल मन अतकी खुश हैं। मन ला तुमन ये बाल गोपाल मन सही खुश मान लो। और एक बार YouTube में हमर देवरी गांव हाईलाइट हो जाए, सब मन शंकर भगवान बर ठुमका लगाओ, ठीक है? कोन कोन लगाहा कि हाथ ऊपर करो तो। अब पीछे वाला मन तुमन चुपचाप देखियो, हैं? ठुमका लगाओ सब ला। ठुमका नहीं लगाहू तो कैसे बनी? भगवान शंकर ला मनाना है ना। बोलिए शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। एक बार आवाज खोलो, कम से कम जाना चाहिए। कहाँ तक जाना चाहिए? कहाँ जाना चाहिए बेटा? हैं? चिमेर के। हाँ, चलो हाथ ऊपर करके लइका मन कहते चिमेर के जाना चाहिए। और लाइव वाला बाबू भी ऊपर आ गए। और जेन मन चेहरा ला उदासी बनाए रही हो, लाइव में आने वाला है। मुंह ला नहीं फूलो हो ना, लाइव में आही। एक गा हंसो तो बढ़िया। हंसो लइका मन, एक गा हंसो गा। किसे हंसते? हंसो तो, हा, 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 हा। ठीक, देख, दोनों हाथ ऊपर कर लिस ना हमर गजेंद्र का। गजेंद्र, वाह, बढ़िया। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। डमरू वाले बाबा गा, मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे ला गुहारी, दया बरसा दे जटाधारी। हो कभी आए, कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा दे त्रिशूलधारी। दोनों हाथ उठा के बड़े भाव से झूमते हुए सभी। जय हो। ठीक हो। जय हो। जय हो। भोला गा, भोला गा, गीत तोरे गावां, गीत तोरे गावां, गीत तोरे गावां, गीत तोरे गावां। भोला गा, भोला गा, गीत तोरे गावां, गीत तोरे गावां, गीत तोरे गावां। आवे गा, आवे गा, मन मा मोरे आ, तोरे दर्शन पावां, तोरे दर्शन पावां। डमरू वाले बाबा गा, मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा, मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी। हो कभी आए, कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसे दया बरसा दे त्रिशूलधारी। दोनों हाथ उठा के बड़े भाव से झूमते हुए। मन। ए भक्ति मा, भक्ति मा डूबे हमर गा, तोरे देख तन मन, तोरे देख तन मन, तोरे देख तन मन। नाचे गा, नाचे गा भक्ति मा तो, हम होगे मगन, हम होगे मगन, हम होगे मगन। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी, हो कभी आए, कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे त्रिशूलधारी। कभी आए भक्त ऊपर कोई बीमारी, ऐसा दया बरसा दे त्रिशूलधारी। बोल शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। बैठ जाओ। शंकर भगवान ला सब देवता मन प्रसन्न करा दिन और प्रसन्न करा करके भगवान ला आशीर्वाद मांगिन, प्रभु, तैं आशीर्वाद दे ताकि हमर जीवन मंगलमय हो जाए। भगवान आशीर्वाद दीन, आप मन के सबके जीवन मंगलमय होही, देवता मन। लेकिन एक बात याद रखे रहिहो, जहाँ शंकर भगवान ला निमंत्रण न मिले, तो वहाँ कोई देवता ला जाना नहीं है। नहीं है, जाना बंद करो। और शंकर भगवान के विषय में नैमिषारण्य ऋषि मन बताइन कि भगवान के 11 रुद्र के अवतार हे, 11 रुद्र। जाकर सुबह सुबह शाम शाम नाम ले ले, बहुत पुण्य हे, 11 रुद्र के। एक बार शांति बना लो, प्रेम से सुन लो। एक बार सब बोलो, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। महाकाल के, शंकर भगवान के 11 झन ला रुद्र माना गिस हे। भगवान के 11 अवतार हे, 11, 11 शंकर भगवान के। भगवान राम के जैसे दशावतार मानथन ना, शंकर भगवान के उसने 11 अवतार हे। ओला 11 रुद्र कथे। एक महान ऋषि रिहिस, ऋषि के नाम अत्रि, ओकर धर्म पत्नी के नाम अनुसैया। और अत्रि ऋषि के पांव में कुष्ठ रोग हो गे रिहिस, फिर भी ओकर पत्नी रोज दिन पांव ला धो करके पिए और पति के सेवा करे। ओला महासती माना गे रिहिस। एक दिन नारद जी एक तो प्रतियोगिता रखिस, प्रतियोगिता। एक हार ला, एक पुष्प के हार ला टांग दिस। बोलिस, जोन महासती हे, एला लेके पहन लो, और जोन सती नहीं होही, तेहर पहनन नहीं सके। ब्रह्मा के पत्नी ब्रह्माणी आइस, पहनन नहीं सकिस। लक्ष्मी माता भी आइस, पहनन नहीं सकिस। हाँ, हर कोई आइन, पहनन नहीं सकिस। अनुसैया माता गीस, ओ माला ला पहन लीस। ये देवता के पत्नी मन खिसिया गीन, परीक्षा लेना चाहिए। ब्रह्मा, विष्णु, शिव के पत्नी मन अपन के पति मन ला भेजिन, जाओ परीक्षा लो, अउ ओकर सतीत्व ला भ्रष्ट करो। एमन ब्राह्मण के भी पुरंदर बाबा। भिक्षां देहि। भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि। अत्रि मुनि नइ हे, अनुसया किहिस, महाराज का मांगत हो, मांगो। बोलिस, सत कर तब तोला मांगबो। गंगा के जल ला लीस, सत कर दिस, जो मांगिहो सो दिहों। ब्रह्मा विष्णु शिव हे, एक झन किहिस वस्त्र पूरा उतार दे, एक झन किहिस ते कोरा में हमन ला बिठा ले। बिठा ले, एक झन किहिस हमर मुख में ते चुंबन दे। चुंबन दे दे। और नारी पराये पुरुष ला ये तीनों चीज दे नहीं सके। दे नहीं सके। अनुसया माता विचार करिस, ये जरूर कोई कपटी देवता है, परीक्षा लेने के लिए आए हैं। चलो ठीक है। गंगा के जल ला पकड़िस और किहिस, मोर पति में अगर सही में मन हे, तो ये मन छोटे छोटे बालक हो जाए। बालक हो जाए। पानी ला लेकर के छींच दिस, तीनों झिन लइका हो गिन 6-6 महीना के। अब 6 महीना के लइका ला गोदी में धरे ले कछु पाप लागही? नहीं लागे। मुंह में चुम्मा दे ले भी कछु पाप लागही? नहीं लागे। वस्त्र उतार दे ले भी? नहीं लागे। बस ये बच्चा देखो गोदी में बैठे, कितना सुंदर लइका हे। तीनों देवता ला, ब्रह्मा ला, विष्णु ला, शिव ला बना दिस लइका। लक्ष्मी, ब्रह्माणी, ये माता जी मन सब परेशान हो गिन और अनुसया करा गिन, मोर घर में तुमन ला अवतार ले बर लागही, बेटा बन के जन्मे बर लागही। माता अनुसया के यहाँ भगवान विष्णु जी, शिव जी और ब्रह्मा जी तीनों बेटा बन के आइन। भगवान विष्णु जी बनिन, भगवान विष्णु बनिन दत्तात्रेय। अब भगवान शंकर जी बनिन चंद्रमा के अवतार, ओकर बर मस्तक समय भगवान शंकर के चंद्रमा रथे। चंद्रमा रथे। और विष्णु भगवान भी अवतार बन के, एक जी दुर्वासा बनिस, एक जी चंद्रमा बनिस, एक जी दत्तात्रेय बनिस। ये पहला अवतार हे महाकाल के। दूसरा नंबर महाकाल के एक और अवतार हे, सुन लो। शिव और पार्वती विहार करत रहिन और कोई गंधर्व हाँस दिस, गंधर्व ला श्राप दे दिन, जा, तैं भस्म हो जा। और वहीं भगवान भैरव अवतार ले गिन। 2 नंबर में। 3 नंबर में वृषभ ला, नंदी महाराज ला भी शंकर से। बोलो नंदी महाराज की जय हो, जय हो। शिव मंदिर जाए के पहले काकर पूजा किया जाथे? नंदी भगवान के। शंकर भगवान के मंदिर ला ऐसे पेला नी जाए, पाप लगथे। पहले लोटा पानी कोन ला चढ़ाए जाथे? नंदी भगवान। पहले पूजा नंदी जी ला। अउ ओकर कान में कहा जाथे, एकर बर मैं जात हों के नंदी ला पोटार करके नंदी के बायां कान में कहा जाथे और पेला जाथे। वृषभ हर धर्म अवतार ए। एक अथर्व ऋषि रिहिस, जेकर यहाँ पिपलाद नाम करके एक पुरुष के जन्म होय रिहिस अथर्व वंश में। और एक नंदीश्वर महादेव कहा जाथे, एक यतीश्वर महादेव कहा जाथे, और सातवां नंबर में जब गोप में, वृंदावन में भगवान कृष्ण और राधा लीला करिन, तो शंकर भगवान भी गोपी बन के गे रिहिस, ओला गोपेश्वर महादेव कथें। एक उपमन्यु महादेव कथें। अउ एक महान 11वां में एक रुद्र के और जन्म होइस, जेला कथें हनुमान जी। गौतम पत्नी अहिल्या और अहिल्या के एक लड़की रिहिस जेकर नाम हे अंजना, और दो बेटा रिहिस जेकर नाम हे बाली और सुग्रीव। सुग्रीव। तो गौतम ऋषि तीनों ला एक दिन गंगा स्नान कराए बर लिस। तो बाली और सुग्री ला बैठाए रिहिस खांद में। खांद में, और अंजना ला चलात रहिस। नीचे नीचे रेंगात रहिस। बैसाख महीना में भोभरा तिपत रहे। गंगा में जाए के बाद में बेटा मन ला रगड़ रगड़ के नुहात रहे। अंजना हाँस दिस, पर के बेटा ला नहात हे, अपन के बेटी ला मया नइ करत हे। ओकर पिताजी किस, का कथस, एमन मोर बेटा हे? नो हे पिताजी, नो हे। एमन तोर अंश ले नइ जन्मिन हे माताजी, गलत काम करके जन्म करे हे, अउ मैं तोर अंश के जन्मे हों। दोनों लइका के मुड़ी ला धरिस, अउ मोर बेटा होई हो, पहले सुंदर होके आ जाहा, अउ मोर बेटा नइ होई हो तो कुरूप हो जाहा, बेंदरा हो जाहा। दोनों बंदर होके आ गे। काबर गौतम के नारी अहिल्या ला सूर्य और इंद्र कुकर्म करे रहिन। इंद्र के तरफ ले जन्मे रिहिस बाली और सूर्य के तरफ ले जन्मे रिहिस सुग्रीव। सुग्रीव। अब माता जी अहिल्या कड़क गे अउ अंजना ला श्राप दे दिस, ते तोर माँ के पोल पट्टी खोलथस, तोरो गर्भ ले लइका होही, तेहर का हो जाही? बेंदरा हो जाही। जा, बेंदरा हो जाही। अंजना किस, न रहे बांस, न बजे बांसुरी, मैं बिहाही नहीं हूँ। कहाँ ले लोग लइका होही? और शादी बर बिहाव के चक्कर ला छोड़ दिस, बर बिहाव नइ होइस और तपस्या करे बर लगिस, तपस्या करे बर। और जोन समय में तपस्या करे बर लगिस, वही समय में शंकर भगवान जी विहार करत रहिन, ओमन के ओज, ओमन के ताकत पवन देवता उड़िया के ले गे और अंजना के गर्भ में डाल दिस। वहां ले एक अवतार होइस, जेकर नाम हे हनुमान। हनुमान जी। बोलिए पवन पुत्र हनुमान की जय हो। एकादश रुद्र माना जाथे और एकादश रुद्र के जो कथा सुनथे, भगवान ओला बहुत पुण्य के प्राप्ति करथे। ये हनुमान जी भी साक्षात कोन हे? रुद्र हे, शंकर भगवान हे, दुर्वासा जी, उपमन्यु जी, दत्तात्रेय जी, चंद्रमा जी, गोपिकेश्वर, नंदिकेश्वर, ये मन का हे? रुद्र। साक्षात रुद्र अवतार हे। बोले रुद्रेश्वर महादेव की जय हो। बजरंग बली हनुमान की जय हो। बजरंग बली हनुमान की जय हो। ओकर बर सोमवार के पूजा शिव के होथे और मंगलवार के पूजा हनुमान जी के। हनुमान के होथे। ओकर बर तो गाना निकले हे गा, मंगल को जन्मे मंगल ही करते, मंगलमय भगवान। जय हनुमान, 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 जय हनुमान। जय हो। हरि बोल। मंगल के जन्मे हे, मंगल ही करते, मंगलमय भगवान, जय हनुमान। बोलो बजरंग बली महाराज की जय हो। बजरंग बली महाराज की जय हो। जो सबसे पहले शंकर भगवान के दर्शन करे ले, नंदी महाराज के दर्शन करे बर लागथे। और नंदी महाराज ला बताए बर लागथे कि एकर बर मैं शिव मंदिर में आए हूँ। आए हूँ। और विशेष बात एक दो ठी सुन लो। बोलो प्रेम से हर हर महादेव। हर हर महादेव। सूर्य भगवान के परिक्रमा करना हे तो सात परिक्रमा। सात परिक्रमा। सूर्य भगवान के परिक्रमा करना हे तो सात परिक्रमा। सात परिक्रमा। विष्णु भगवान के परिक्रमा करना हे तो पांच परिक्रमा। पांच परिक्रमा। गणेश भगवान के परिक्रमा करना हे तो तीन परिक्रमा। तीन परिक्रमा। और शंकर भगवान के परिक्रमा करना हे तो अर्ध परिक्रमा। अर्ध परिक्रमा। कभू शंकर भगवान के पूरा परिक्रमा नहीं करना चाहिए। ये देख लो शंकर भगवान। अब शंकर भगवान के जो रुद्रमुखी रथे, पूर्व तरफ से जाओ, पानी, और पानी कोन तरफ जाथे? उत्तर। उत्तर तरफ जाथे। तो ये जो जलोहली रथे, जहां पानी जाथे, ओला जलोहली कथे। कभी ओला क्रॉस करे के नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। ऐसे घूमो, ऐसे पुनः घूमो, लेकिन जलोहली जहां हे, ओला वापस नहीं जाना चाहिए, क्रॉस करना। क्रॉस करना नहीं हे। जैसे ये रुद्राक्ष के माला देख लो, जब माला जपन किया जाथे तो ऐसे ऐसे जपन करके ऐसे ऐसे किया जाथे, देख लो। लेकिन जब यहां आ जाए तो एला डिगे बर नो हे, ऐसे जपत जपत ऐसे, एला सुमेरु कथे, ये सुमेरु ला डिगे बर नो हे। नो हे। यहां आ जाए तो फिर ऐसे। अब देखो। नहीं, ऐसे, ऐसे। पुनः वापस आ जाना चाहिए। अंग्रेजी में you बनाना है, you. ओला जलोहली ला पार करना नहीं है। नहीं है। और जब भी शिव मंदिर में जाओ तो एक काम जरूर करो। का काम? बोलिए शंकर भगवान की जय हो। साष्टांग प्रणाम जरूर करके आओ। साष्टांग प्रणाम समझथो? दंडवत, दंडवत समझथो? दंड मने होथे डंडा, वत मने होथे नीचे, नीचे गिरा देना। डंडा ला जैसे नीचे गिरा देले हो जाथे, वैसे वैसे प्रणाम करना है। वैसे प्रणाम करना है शंकर भगवान ला। तीसरा काम और करना है। का काम? पानी डाले के बाद में थोड़े से जल लेकर के पीना अति आवश्यक है। अति आवश्यक है। अकाल मृत्यु हरणम सर्व व्याधि विवर्जितम, विष्णु पादोदकम पीत्वा, शिवम पादोदकम पीत्वा, पुनर्जन्मम न विद्यते। अकाल मृत्यु के हरण हो जाथे, सब व्याधि मन नष्ट हो जाथे। ओकर पानी एक कड़ी पीना चाहिए। बड़े बड़े दोष, बड़े बड़े पाप, बड़े बड़े ग्रह, बड़े बड़े अरिष्ट शंकर भगवान के जलोली भरे में समाप्त हो जाथे। शंकर भगवान के कई प्रकार के अभिषेक होथे, कई प्रकार के, कई प्रकार के। सबसे श्रेष्ठ अभिषेक के नाम है जलाभिषेक। शंकर भगवान के शिवलिंग ला पानी पानी में तोप देना, अद्भुत है। और ऐसे तोप देले भगवान बहुत पुण्य देथे। बोलिए शंकर भगवान की जय हो। एक पिरदा के पास में एक गांव है ताला, ताला गांव है ताला। आज ले 100 साल के पहले, बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। 100 साल के पहले वहां जंगल रहिस, शिकार खेले बर जाए। एक छोटे से पथरा रहिस, छोटे कुन, ओमे तीर मन ला नुकीला बनाए। अउ वहाँ नुकीला बन के जब शिकार खेले बर जाए तो शिकार मिले। तो ताला के गौंटिया विचार करिस, ये पत्थर ला घर ले लिया जाए। पत्थर ला जब घर ले गइस तो भगवान शंकर सपना दीन, अरे मैं शिवलिंग हूँ, मोला जहाँ ले लाए हस वहाँ रख दे, छोड़ दे जा। ओला उठान नहीं सकिन, बैला गाड़ी में फांद करके ओला नदिया के किनारे में ला करके छोड़िन। छोटे से रिहिस ओ मौका, आज बहुत बड़े हो गए। स्फुटित शिवलिंग हे, प्रमाणित शिवलिंग हे, अउ आज भी बढ़त हे। ताला, ताला। अउ ओकर पीछे तरफ में आदमी मन जो तीर मन ला निसे, आज भी पीछे तरफ में शिवलिंग के चिन्हा हे। चिन्हा हे। आज ले 20 साल के पहले हमन जब छोटे-छोटे रहेन, दादाजी, दादी जी के साथ में जब जान, बड़े-बड़े सफेद नांग, सफेद चूहा मन, वहां भगवान शिव के रखवाला करत रहे। एक बार जरूर समय मिले तो दर्शन करो। ऐसे शंकर भगवान के विशेष महिमा हे। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। अउ शंकर भगवान ला अगर खुश करना हे तो सबसे ज्यादा भगवान स्वयं के शिवलिंग निर्माण करके पूजा करे, बहुत खुश होथे। संगमरमर के शिवलिंग बना सकत हो, चांदी के बना सकत हो, सोना के बना सकत हो, हीरा के बना सकत हो, लेकिन बहुत तकलीफ हे, पैसा वाला मन सकही। सबसे ज्यादा भगवान अगर प्रसन्न होथे तो दो शिवलिंग बनाए में प्रसन्न होथे। का का के? मिट्टी और बालू के। मिट्टी और बालू के। मिट्टी में स्वयं शिवलिंग बनाओ और पूजा करो, बहुत पुण्य हे। या तो बालू के बनाओ, बालू के बना करके पूजा करो, बहुत पुण्य हे। बहुत पुण्य हे, बहुत पुण्य मिलथे स्वयं के शिवलिंग बनाए में। और जो शिवरात्रि के दिन ध्वजा चढ़ाया जाथे, एक ध्वजा जो लगे रथे, ओला जल में फेंक दिया जाथे। वो ध्वजा ला, पुराना ध्वजा ला अगर कोई व्यक्ति लान के ओकर घर में टांग दे, तो वास्तु दोष समाप्त हो जाथे, अरिष्ट ग्रह मन शांति हो जाथे। भगवान शिव जी इतना दान करने वाला है, इतना देने वाला है भगवान शिव जी। शिव जी के समान कोई देने वाला नहीं। अति प्रसन्न हो जाथे। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। पूर्व काल में एक शिकारी रिहिस, शिकारी शिकार खेले बर गे रिहिस अउ शिकार खेल के जब आत रिहिस तो बीच में एक शिवलिंग मिल गे। शिवलिंग मिल गे, विचार करिस, एमे काला चढ़ावं? ब्राह्मण देवता मन कथे, जो मिले ओला चढ़ा देना चाहिए। शिकारी विचार करिस, दो चार फूल चढ़ा दिया जाए। अरे फूल चढ़ाथे, दूध चढ़ाथे, ओकर ले तो मांस महंगा चीज हे, भगवान ला चढ़ा दिया जाए। वो शिकारी लीस, भगवान शंकर के शिवलिंग में मांस ला चढ़ा दीस, भगवान शंकर प्रसन्न हो गे। का मांगत हस मांग ले, मैं दे बर तैयार हूं। लेकिन ये गलती तुमन ला हमन ला करना नहीं हे। हाँ, महाराज तो कहत रहिस रे, शिकारी हर मांस चढ़ाइस तो प्रसन्न हो गिस, रह तो आज बॉयलर के ला चढ़ा के देखत हूं, त्रिशूल में भोंग दिही। वो बेचारा के मन हृदय पवित्र रहिस और हमर मन हृदय पवित्र नहीं है। नहीं। मन हृदय पवित्र होना चाहिए, भगवान बहुत ही प्रसन्न हो जाते हैं। बोलिए डमरू वाले बाबा की जय हो। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। और आज की कथा यहीं विराम करबो। और कल की कथा ला मैं बता दंव, कल के कथा में होही भगवान शंकर जी पार्वती माता के विवाह, सबके घर से हल्दी तेल आना चाहिए, सबके घर से फूल आना चाहिए। और काल बिहाव होही, बिहाव में कोई पुराना वस्त्र चलने वाला नहीं है। नहीं, सब नया नया पिन के आहा। और भैया मन से निवेदन है, पीछे वाले भैया मन सब धोती पिन के आहा, जोन फुल पैंट पिन के आइस ना, यहीं ओला उतारना है। हाँ, बिल्कुल चकाचक होके आना है। कैसे भैया? ये भाई ला भी बोलत हंव, कल मस्त धोती वोती, बंगाली वंगाली, टीका वीका लगा करके सब ला आना है। और पुजारी महाराज सबके कपाल में तीन ठ दियो, एक ठ टीका नहीं लगाओ, तीनों त्रिकच्छ चंदन लगाओ, सब ला कल आना है। और काल आप ला शंकर भगवान और पार्वती के झांकी देखे बर भी मिलही। और आज के महाभंडारा प्रसाद हमर मुख्य जजमान में वर्णित परम सम्माननीय छोटे भाई नरेश जी, महेश जी, गणेश जी, क्या नाम है हो, ताली बजाओ। साव परिवार द्वारा दिया गिसे। भगवान ओमन ला बहुत ही खुश में राखे, विद्वान, गुणवान, धनवान, ऊर्जावान बनाए। एक बार जोरदार ताली से स्वागत करो। और कल के भंडारा है हमर ग्राम के देवरी गांव के पटेल घर से। हाथ ऊपर करो पटेल जी, कहाँ हो? ये सब झन नहीं करो ना वो। पटेल, हाँ पटेल, दोनों हाथ करो। हाँ बस, पटेल जी बर ताली बजाओ। काल के भंडारा है हमर ग्राम के पटेल डालिम राजकुमार खिरोद साव जी के द्वारा दिया जाही। एक बार जोरदार ताली। और आज के स्वागत बर जेकर जेकर नाम लेबो, ओमन आ जाही। और भगवान शंकर जी के और लड्डू गोपाल के दर्शन करना है। ओकर बाद आरती करबो, आरती के बाद प्रसाद खा के जाना है। देखो, बिना भंडारा खा के नहीं जाहा। आज के भंडारा हमर छोटे भाई नरेश जी, गणेश जी, महेश जी के द्वारा दिया जात है। और सहायता भी करना है, सहायता भी करना है। कोई पतरी उठाओ, कोई पानी दो, कोई चटनी दो, कोई और कुछ दो, खा के चले जाना नहीं है। सहायता भी करना चाहिए। कौन कौन करिहो, प्रेम से हाथ ऊपर उठा के बताओ। हाँ, सब मन आगे हैं, ओमन बर ताली बजाओ। बहुत बढ़िया, आगे आना चाहिए। आइए, स्वागत की कड़ी को आगे बढ़ाते हैं। श्रीमान सुरेंद्र कोसरिया, सरपंच, ग्राम देवरी से आकर के व्यास मंच से आशीर्वाद प्राप्त करेंगे। श्रीमान उपेंद्र साव, श्रीमान लेश कुमार साव जी आकर के व्यास मंच से आशीर्वाद प्राप्त करेंगे। वेद व्यास साव, श्रीमान मुकेश साव आकर के महाराज जी से आशीर्वाद प्राप्त करें। सनत साव जी, श्रीमान तीजराम, ग्राम बाराडोली से। ये मन हमर सरपंच साहब हैं। सरपंच साहब बर जोरदार ताली बजाओ भाई। और यज्ञ में दान पुण्य करिन हे कि नहीं? 21,100। जोरदार ताली सरपंच साहब बर। अब भंडारा में भी कुछ दिही, इसने नहीं बने। भगवान मनोकामना पूर्ण करें, काल कष्ट दूर करें और जोरदार ताली बजाओ भाई। और इसी क्रम में तीजराम जी ग्राम बाराडोली से आकर के महाराज जी से आशीर्वाद प्राप्त करेंगे। नरेंद्र भोई ग्राम ठाकुरपाली से, उपेंद्र साहू जी ग्राम ठाकुरपाली से, आप भी आकर के महाराज जी से आशीर्वाद प्राप्त करें। लिपेंद्र साव जी, डोलामणि डड़सेना जी, आप सब आकर के व्यास मंच से आशीर्वाद प्राप्त करेंगे। और समस्त भक्तजनों से निवेदन है कि प्रसाद लेकर के भंडार गृह की ओर आरती के पश्चात आप सबको जाना है। बिना प्रसाद लिए और भंडार गृह में भोजन किए बिना किसी को जाना नहीं है। पप्पू डड़सना जी के द्वारा 500 कथार्पण, भगवान मनोकामना पूर्ण करें। बोलिए शिव शंकर भगवान की जय हो। छायाकांत के द्वारा कथार्पण, भगवान मनोकामना पूर्ण करें। बोलिए शंकर भगवान की जय हो। सब खड़े हो जाओ। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। चलो, एक भजन में आनंद ले लो, ओकर बाद आरती करबो। प्रेम से बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। एक बार जोर से बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ। सोमवारे नाई गले मुई शिव मंदिर, नाई देखले भोला बाबा शिव शंकर। बना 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 लागे मोते सारा संसार, छिना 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 लागे मोते सारा संसार। बना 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 लागे मोते सारा संसार, छिना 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 लागे मोते सारा संसार। सोमवारे नाई गले मुई शिव मंदिर, सोमवारे नाई गले मुई शिव मंदिर, नाई देखले भोला बाबा शिव शंकर। बना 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 लागे मोते सारा संसार, छिना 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 लागे मोते सारा संसार। बना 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 लागे मोते सारा संसार, छिना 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 लागे मोते सारा संसार। दोनों हाथ उठा के बड़े भाव से। जय हो। हरि बोल। जय हो। धरी सोमवारे, धरी सराबने, सब सोमवारे, साजी जाइसी मुई बाबा भगत। ଧରି ସରାବନେ ସବୁ ସୋମବାରେ, ସାଜି ଯାଇଛି ମୁଇଁ ବାବାର ଭଗତ। କାବର ଖନେ ଧରି କଲସି ପାନି ଭରି, ବୋଲ ବମ୍ ଗାଉଥିସି ବାବାର ଧାମେ ତ। ନାଇଁ ଚଢ଼ାଲେ ଚମ୍ପା ଫୁଲ ବେଲ ପତର, ନାଇଁ ଚଢ଼ାଲେ ଚମ୍ପା ଫୁଲ ବେଲ ପତର, ନାଇଁ ମଖାଲେ ଜଟା ଚନ୍ଦନ ବାସ ଅତର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से झूमते हुए सभी। जय हो। हरि बोल। जय हो। ମତେ ଉଲେ ମୁଇ ବାବାକେ ବସାଇଛେ, ଦେଖୁଛେ ତାହାକେ ଅତି ପହର। ମତେ ଉଲେ ମୁଇ ବାବାକେ ବସାଇଛେ, ଦେଖୁଅଛେ ତାକେ ଅତି ପହର। ତାର ଲାଗି ହସୁଛେ, ତାର ଲାଗି କାନ୍ଦୁଛେ, ବାବା ଦୟା ବିନି ସବୁ ଅସାର। ନାଇଁ ଗାଇଲେ ଓମ୍ ନମଃ ଶିବ ଶଙ୍କର, ନାଇଁ ଗାଇଲେ ଓମ୍ ନମଃ ଶିବ ମନ୍ତ୍ର, ନାଇଁ ଭଜିଲେ ଶିବ ସ୍ତୁତି ପାଞ୍ଚ ଅକ୍ଷର। ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ସୋମବାରେ ନାଇଁ ଗଲେ ମୁଇଁ ଶିବ ମନ୍ଦିର, ନାଇଁ ଦେଖିଲେ ଭୋଲା ବାବା ଶିବ ଶଙ୍କର। ସୋମବାରେ ନାଇଁ ଗଲେ ମୁଇଁ ଶିବ ମନ୍ଦିର, ନାଇଁ ଦେଖିଲେ ଭୋଲା ବାବା ବାବା ଶଙ୍କର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। ଛିନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର, ବନା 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 ଲାଗେ ମତେ ସାରା ସଂସାର। बोल शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हाय कृष्ण, हाय कृष्ण ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। जय हो। ଶୁଆ ଡାକେ ରାମର ନାମ ସାରି ମୋହନ। ଆଷାଢ଼େ ରଥ ଯାତରା ବଉଳ ଲୋ। सबला नाचना है, सबला नाचना है। ठीक है, पीछे वाले भैया मन हाथ ऊपर करके सबला नाचना है। एक नंबर। आपो मन ला सबला नाचना है वो माता जी मन। ये हम चीटी आ जाओ ना दाई मन। आ जाओ दाई, आ जाओ। तुमन तो बड़ बढ़िया हो। एती आ जाओ। हाँ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ଆଷାଢ଼େ ରଥ ଯାତରା ବଉଳ ଲୋ, ଦେଉଲି ଘୁମୁରି ପାରା ବଉଳ ଲୋ। ଆଷାଢ଼େ ରଥ ଯାତରା ବଉଳ ଲୋ, ଦେଉଲି ଘୁମୁରି ପାରା ବଉଳ ଲୋ। ଚାଲ ମକର ଦେଖି ଯିମା ଚକା ନୟନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से सभी। जय हो। हरि बोल। बार हाथ ऊपर, सब हाथ ऊपर। भगत प्रेमरे कथा मन भजन, कालिया दर्शन रूपा फिरे रे मन। भगत प्रेमरे कथा मन भजन, कालिया दर्शन रूपा फिरे रे मन। मयूर चंद्रिका दिशे केड़े सुंदर, ଚନ୍ଦନ ଅଗରୁ ବାସେ ଶିରକା ଧର। ହରି ବୋଲ ହୁଳହୁଳି ବଉଳ ଲୋ, ଲାଗିଛି କେଡ଼େ କହଲି ବଉଳ ଲୋ। ହରି ବୋଲ ହୁଳହୁଳି ବଉଳ ଲୋ, ଲାଗିଛି କେଡ଼େ କହଲି ବଉଳ ଲୋ। କରୁଥା ଲୋ ହରି ନାମ ଅମୃତ ପାନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ଜୟ ହୋ। ହରି ବୋଲ। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से। जय हो। ହାତ ଗୋଡ଼ ନାହିଁ ତାର ଦାରୁ ମୂରତି, ରମ୍ଭି ରମ୍ଭି ଟାଣି ବସେ ପାଉଛେ ପୃଥ୍ୱୀ। ହାତ ଗୋଡ଼ ନାହିଁ ତାର ଦାରୁ ମୂରତି, ରମ୍ଭି ରମ୍ଭି ଟାଣି ବସେ ପାଉଛେ ପୃଥ୍ୱୀ। ନୀଳାଚଳେ ନୀଳମଣି କରୁଛେ ଲୀଳା, ସତ୍ୟ ଟିକେ କରୁଅଛି ଶ୍ରୀ ଚକା ଡୋଳା। ଜଗତେ ଉଡ଼ିଛେ ବାନା ବଉଳ ଲୋ, ଲାଗିଛେ କାହାକେ ଜଣା ବଉଳ ଲୋ। ଜଗତେ ଉଡ଼ିଛେ ବାନା ବଉଳ ଲୋ, ଲାଗିଛେ କାହାକେ ଜଣା ବଉଳ ଲୋ। କରୁଥା ଲୋ ହରି ନାମ ଅମୃତ ପାନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से झूमते हुए सभी, जय जय। हरि बोल। जय हो। ଭଗତ ପ୍ରେମରେ ବନ୍ଧା ମାନ ଭଞ୍ଜନ, କାଳିଆ ଦର୍ଶନ ରୂପା ଫେରେ ରେ ମନ। ଭଗତ ପ୍ରେମରେ ବନ୍ଧା ମାନ ଭଞ୍ଜନ, କାଳିଆ ଦର୍ଶନ ରୂପା ଫେରେ ରେ ମନ। ମୟୂର ଚନ୍ଦ୍ରିକା ଦିଶେ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର, ଚନ୍ଦନ ଅଗରୁ ବାସେ ଶିରକା ଧର। ହରି ବୋଲ ହୁଳହୁଳି ବଉଳ ଲୋ, ଲାଗିଛି କେଡ଼େ କହଲି ବଉଳ ଲୋ। କରୁଥା ଲୋ ହରି ନାମ ଅମୃତ ପାନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। ହାୟ କୃଷ୍ଣ, ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମନ। हर हर महादेव। हर हर महादेव। एक बार जोर से बोलो, बोलो, हर हर महादेव, हर हर महादेव। अब आरती जला लो। कल के कथा में भगवान शंकर जी, जगत जननी माँ पार्वती जी के विवाह होही। कल बढ़िया झांकी भी आप मन ला देखे बर मिलही अतकी समय में। और सब झन आओ, आरती कर लो। और एक बार भंडारा बनाने वाला मन बर जोरदार ताली, हाथ ऊपर उठाओ। और भंडारा वाला भैया मन बर जोरदार ताली। एक बार बोलो, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। मन में बसा कर, बसा कर तेरी मूरति, मूरति उतारूं मैं बाबा तेरी आरती। आरती। जिसने तेरा ध्यान किया, उसके जागे भाग। सोते हुए जीवन से अब तो प्राणी जाग। कम है जिंदगी, कर लो बंदगी। प्रभु की हाथ है, मौत न मारती। मन में बसा कर तेरी मूरति, मन में बसा कर तेरी मूरति, उतारूं मैं बाबा तेरी आरती, उतारूं मैं बाबा तेरी आरती। करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी, तार दो भगवन। जय हो। करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी, तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। एक बार दोनों हाथ उठा के हरि बोल। जय जय। जय हो। हरि बोल। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़े वीणा तान। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़े वीणा तान। भक्त तेरे द्वार कर रहे पुकार, भक्त तेरे द्वार कर रहे पुकार, भक्त जन मिलके गाए तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं बाबा तेरी आरती, उतारूं मैं भोले तेरी आरती, उतारूं मैं भोले तेरी आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। सदा भवानी दायिनी सन्मुग्रहे गणेश, पाँच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। दीन दूना निस चौगुना नित होए सुख समान। सत्य धर्म साखी रहे कृपा करो श्री भगवान। हाथ में फूल ले लो। हरि ओम। महायज्ञेन यज्ञमयजन्त देवस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नः। ते हनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा। हरि ओम। राजाधिराजाय प्रसवसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो नमः। नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृह्णाम परमेश्वर। इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। बोलिए शंकर भगवान की जय हो।